नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः। ज्वजलपा। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं छिकपिं सकलसित नं थुगु ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। जि नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया सचिवालय दुजःलिसें नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूं थ्व न्ह्याकाच्वंगु कोभिड-19 सचेतना कवःया ज्याझ्वः न्ह्याकामि मिना बज्राचार्यपाखें छिकपिं सकलसित नं लसकुस यानाच्वना। थुगु ज्याझ्वः प्रत्येक बुधबाः व शनिबाः सनिलया 6 ता इलय् न्ह्याइगु खः। थ्व ला छिकपिं सकलसिनं सी हे धुंकूगु दु धाःसा थौंया झीसं पाहांयात सःतातयागु खः। सकारात्मक सोचया अभियन्ता, अथे पर्यटन व्यवसायी लिसें च्वमि कर्ण शाक्ययात। थ्व ला छिकपिन्सं सी हे धुंकूगु जुल। कोभिड-19 या महामारीं विश्वयात हे तसकं हे आक्रान्त यानाच्वंगु थ्व अवस्थाय् दक्वसियागु हे मनय् छगू ग्याःचिकु जुयाच्वंगु दु। हरेकसिगु दैनिक ज्याखँय् लिसें थःगु थ्व व्यवहारंनिसें कयाः स्वास्थ्यया च्यूताः दक्वसित नं जुयाच्वंगु दु। थःगु परिवारया, अले थःपिनिगु नं स्वास्थ्यया च्यूताः लिसें लजगाः, अथे मस्तय्गु शिक्षा दीक्षा नं यक्व हे नकारात्मक प्रभाव लानाच्वंगु दु थौंया थ्व कोभिड-19 या महामारी यानाः। थ्व हे नकारात्मक प्रभावयात थाय् कयाच्वंगु थ्व विषम परिस्थिति झीसं गुकथं सकारात्मक सोच दय्काः न्ह्याःवनेगु धइगु विषयवस्तुयात कयाः झीसं चाहिँ थ्व भर्चुअल संवाद यायेत्यनागु खः फेसबुक लाइभ पाखें। थुगु फेसबुक लाइभ छिकपिन्सं स्वयाच्वनादिसँ। अले थ्व कोभिड-19 यात सकारात्मक सोचया बलं झीसं चाहिँ गुकथं त्याके फइ धइगु खँयात कयाः हे झीसं थौंया खँल्हाबल्हा यायेगु जुइ सकारात्मक सोचया अभियन्ता कर्ण शाक्यलिसे। आः दकलय् न्हापां वय्कःया परिचय ला सायद झीसं बीमाली मखु, छाय्धाःसा वय्कःयात दक्वसिनं नं म्हस्यूम्ह हे खः वय्कः। लोकंह्वाःम्ह छम्ह अभियन्ता, सकारात्मक सोचया अभियन्ता खः। तर अथे खःसां नं वय्कःया बचाहाकःगु छगू म्हसीका न्यनेबी जिं। वय्कः कर्ण सकारात्मक कोषया संस्थापक अध्यक्ष खः। अथे वय्कः छम्ह वन अधिकृत, वन विज्ञ नं खः। नेपाल प्रकृति संरक्षण समाजया सदस्य सचिव खः। अथे पृथ्वी संरक्षण कोष मिशिगनया सल्लाहकार, नेपालय् दकलय् न्हापां राष्ट्रिय निकुञ्ज स्थापना यायेत पहल यानादीम्ह व्यक्ति नं वय्कः हे खः, कर्ण शाक्यजु। अथे दकलय् न्हापां थमेलय् होटल व्यवसाय सुरुवात यानादीम्ह नं वय्कः हे खः। सन् 1970 पाखे वन विज्ञया सरकारी जागिर त्वःताः लिपा वय्कः पर्यटन व्यवसायलय् लगे जुयादीगु खः। पर्यटन व्यवसायपाखें नं वय्कः तसकं हे सफल जुयादीम्ह व्यक्ति खः। नेपाःया थीथी पर्यटकीय स्थलय् वातावरण मैत्री होटल वय्कलं चाय्कादीगु खः। लोकंह्वाःगु व दकलय् अप्वः बिक्री जूगु, अले दकलय् अप्वः प्रकाशन जूगु सफू सोच, खोज, मोज, अथे वय्कःया थ्व लिसलिसें यक्व हे सफूत नं पिहां वये धुंकूगु दु। वय्कलं थःत छम्ह साहित्यकार मखु धकाः धयादी, तर अय् खःसां नं वय्कलं आपालं सफू अंग्रेजी भाषां, नेपाली भाषां, नेवाः भाषां यक्व हे सफूत पिकनादी धुंकूगु दु। अले व लिसलिसें वय्कः छम्ह पल संकिपाया लेखक व निर्माता नं खः। अथे भिजिट नेपाल 1998 या दकलय् न्हापां जूगु थन नेपालय् भिजिट भ्रमण वर्ष धकाः 1998 या वय्कः संयोजक नं जुयादी। झासँ आः वय्कःलिसे खँल्हाबल्हा यायेगु जुइ। वय्कःयात दकलय् न्हापां थन लसकुस यायेगु जुइ। वय्कः छम्ह समाजसेवी नं खः। थ्व थौंकन्हय्या थ्व कोरोना महामारीया विषम परिस्थिति सकारात्मक सोचया महत्व गुलि दु धइगु ला झीसं स्यू हे खः। छाय्धाःसा हरेक पलाः पतिकं हे झीत चाहिँ नकारात्मक प्रभाव लानाच्वंगु दु। थःगु लजगाःयात कयाः, शिक्षायात कयाः, थःगु स्वास्थ्ययात कयाः, थःगु परिवारयात कयाः, समाजयात कयाः हे झीगु ग्याःचिकु ब्वलनाच्वंगु थ्व इलय् झीत चाहिँ थ्व न्ह्यागु अवस्थाय् नं, न्ह्यागु कथंया समस्या, दुःख, पीर वःसां नं झीसं यदि जियावनी, लायावनी, बांलानावनी धकाः सोचे यात धाःसा नं बच्छि समस्या ला अथें क्वलनावनी धइगु धापू दु। तर थ्व धाये ला अःपु, तर गुकथं यायेगु ले? गुकथं झीसं चाहिँ थ्व अवस्थाय् नं सकारात्मक सोच तयाः न्ह्याःवनेगु ले? थ्व बारे झीसं खँल्हाबल्हा यायेगु निंतिं थौंया थ्व सचेतना ज्याझ्वलय् झीसं सःता तइम्ह वय्कः खः कर्ण शाक्यजु, लोकंह्वाःम्ह। वय्कःयात आः लसकुस याये। ज्वजलपा। लिसें कर्ण शाक्यजुयात हजुर, थुगु ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। धन्यवाद। जिं नकतिनि छिगु परिचय छकूचा ला म्हसीका नं बी हे धुन। व लिसेलिसें जि कोभिड-19 या थ्व नकारात्मक प्रभाव लानाच्वंगु झीगु थःगु दक्वसिगु हे मनय्, समाजय् धाये, झीगु परिवार परिवारय् छगू एकदमै हरेक चिजय् नकारात्मक प्रभाव लानाच्वंगु अवस्थाय्, थ्व अवस्थाय् कोभिड-19 या महामारीया विषम परिस्थिति झीपिं चाहिँ सकारात्मक सोच तयाः गुकथं न्ह्याःवनेगु, थ्व बारे निं दकलय् न्हापां छितः न्ह्यसः तयाच्वना। ए, धन्यवाद। मिनायात जिं चाहिँ भम्चा धायेगु ला, मखु ला? अच्छा, अच्छा, मिना जिमि किजा धाःम्हस्या भम्चा जुल, भम्चा जुल। कि सबभन्दा छु धाःसा मिना, जितः चाहिँ जुल छेँ नेवाः भाषां खनागु खः। मस्त नं दक्वसियां नेवाः भाषां खँ ल्हाइ। जितः चाहिँ खँय् भाषाय् जुइ हे मखु। अय्सां त थ्व भचा भाषण बीबलय्, थ्व इन्टरभ्यू बीबलय् नेवाः भाय् ब्यू चाहिँ अप्वः जुइबलय् जि भचा नर्भस जुइगु दु नि। भाय् चाहिँ अझ मिनापिन्सं अझ भाय् मसःगु जुइ। अले खँयु बोलाचाल स्यू, चल्ती फिर्ती भाषा स्यू, उकिं चाहिँ जिं थ्व खँ ल्हायेबलय् गबलें गबलें इंग्लिश नं वये फु, नेपाली भाय् नं वये फु। अले चाहिँ भाय् मिले मजुयाः हानं चाहिँ छुं अथे जुल धाःसा श्रोतावर्ग तक दक्वसित चाहिँ जिं चाहिँ छु प्रार्थना याना धाःसा, यदि छुं जिगु पाखें मिस्टेक जुल धाःसा, उके चाहिँ जितः चाहिँ माफ यायेमाः धाःसा। आः जि झी छेँ गय् खँ ल्हायेगु खः, थौं चाहिँ मिनालिसे झी छेँ परिवारयु भम्चालिसे खँ ल्हाये थें जिं थौं खँ ल्हायेगु ज्या याये का। न्हापा सुरु तुं कोभिड-19 यु बारे जु खँ जुल, मिना। त्यो कोभिड-19 धइगु चिज गज्याःगु धाःसा, थ्व वास्तवय् चाहिँ थ्व न्हापालाक चाहिँ झीसं 9 महिना न्ह्यःयु परिस्थिति निसें आःयु पति चाहिँ 9 महिनायु पति चाहिँ इतिहास स्वल धाःसा हरेक दिन दिनय् झीयु मानसिकता परिवर्तन जुयाच्वंगु दु का। दकलय् न्हापा कोरोना वःबलय् थ्व छु थ्व, ए, थ्व जक जुइ धकाः झीसं बिचाः यात। जब मनूत वनाच्वन, जब अथे जूबलय् डर जुल। डर, डर जु, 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 चाहिँ मनूत, कतिपय मनूतय् चाहिँ थौंकन्हय् चाहिँ फ्रस्ट्रेसन छ, मखु ला, अझ, अझ तक नं जुइ। अले लिपा बिस्तारं, बिस्तारं थ्व झीगु देशय् जक मखु, संसारभरय् थ्व चिज जुयाच्वन धइगु चिज दु। न्हापालाक झी भचा मग्याः, न्हापालाक झी नेपालय् वइ मखु थ्व। प्रधानमन्त्री तक नं थुलिमछि न्हूगुपिं मनूत कोरोना चिज थुइबलय् मखु धकाः नं धाल। थ्व झीगु चाहिँ व झीगु चाहिँ थ्व असिं खः मखु ला। उकिं चाहिँ आःयु हकय् चाहिँ झीसं कोरोनायात थुलि झीसं बांलाक सिल कि थुकिं चाहिँ झीत नं छगू जीवनय् चाहिँ न्हू चाहिँ थ्व सोच बिल। व सोच छु धाःसा न्यू नर्मल, मखु ला। मनूतय् जिन्दगीलय् चाहिँ न्हू जीवनशैली याना जुइमाल। जीवन धइगु चिज परिवर्तन खः, थ्व अन्तहीन प्रक्रिया खः, मखु ला। थ्व अन्तहीन प्रक्रिया जीवनय् चाहिँ हरेक टाइम टाइमय् चाहिँ थ्व आखः तसकं तःधंगु परिवर्तन जुल। थ्व जूबलय् झीसं चाहिँ उन्या थुन्या मसिल, झीसं ला सीके मफुत, छु याये, छु याये धइगु चिजय् झी, तर बिस्तार बिस्तारं झी मनूतय्सं थुके सीका हल। उकिं चाहिँ गबलें गबलें जिं छु धाये धाःसा कोरोनायात जिं चाहिँ थ्व झीसं चाहिँ मनुखं चाहिँ मनुखं मनूयात म्हसीकेगु थ्व चिधंगु प्राणी खः थ्व कोरोनायाम्ह। थ्वं चाहिँ झी मनुखं मनूयात म्हसीकेगु ज्या यानाबिल। झी चाहिँ मनूत तसकं बलवान, तसकं महान, तसकं धकाः संसारय् च्वंपिं मनूत, मखु ला, थ्व प्राणीपिं छुं हे मखु, झीसं चाहिँ संसार हाके याये फु, झीसं चाहिँ चन्द्रमाय् वने फु, झीसं मार्सय् याये फु, झीसं संसार छु याये मफु धइगु चिज चाहिँ अहं व अभिमानं चाहिँ पोस्त जूपिं झी थौं मनूतय्त थ्व साधारण मिखां खने मरु प्राणी झीत चाहिँ खँ यानाबिल। झीत छु यानाबिल धाःसा कि चाहिँ व कोरोना खः, वास्तवय् व ला चाहिँ झीसं साबुनं जक ल्हाः स्यूसां सिनावनी कोरोना का। तर वं 9 महिना सारा संसारय् लाखौं लाख मनूत स्याये धुंकल का। धायेबलय् झीसं आः लिफया फया, झीसं थःत थःम्हेस्यां तुं म्हसीकेगु, ए, मनूधइपिं चाहिँ पासा गुलि बलवान छिसं थानाच्वनागु छ, बलवान मखु का छि। छि कमजोर खः का। उकिं चाहिँ मनू मनू जुयाः जन्मे जुइगु लागि, मनू मनू जुयाः चाहिँ बाँचे जुइगु लागि, मनू मनू जुयाः सफलता हासिल यायेगु लागि चाहिँ प्रकृतिया नियम कानुन अनुसार जीवन ब्ययेमाः। झीसं दल धाःगु तुं न्ह्यः लाःपिनिगु ला नये मजिल। न्ह्यः लाःपिनिगु चाहिँ सिया मजिल। माइक्रो क्लाइमेट कन्डिसनत स्वये माल, क्लाइमेट कन्डिसनत, ग्लोबल वार्मिङ अछि जुइ माल, जंगल प्राणीहरू चाहिँ तुलन झीसं व्यवस्था याये फयेमाः। सन्तुलन खतम जुल, झी खतम जुइगु चिज चाहिँ आः थौंकन्हय् समकालीन मनूतय्त कोरोना चाहिँ स्यन का। आः चाहिँ झी कोरोना बारे थ्व जुल। वास्तवय् थ्व कोरोना धइगु चिज गथे धाःसा थ्व झी थज्याःगु बाध्यात्मक अवस्था लानाच्वंगु दु। झीसं छखें झी मनूतय्त म्वाकाच्वने माःगु अवस्था, छगू देशयात म्वाके माःगु अवस्था, मनूयात म्वाके धाःसा देश सीगु जुल, देशयात म्वाके धाःसा मनू सीगु जुल। उकिं चाहिँ थौंकन्हय् व्यवस्थापन थज्याःगु थाकु कि देशयात नं गय् यानाः म्वाके माल, मनूयात नं गय् यानाः म्वाके माल धइगु अवस्था झीसं चाहिँ बाँचे जुइमाःगु जुल। उकिं चाहिँ थुकी चाहिँ झीसं चाहिँ झी प्रशस्त झी ज्ञान नं दयेधुंकल, क्वाःलः त्वनेमाः, थथे यायेमाः, अथे यायेमाः, अथे यायेमाः धइगु चिज। वास्तवय् चाहिँ यदि चाहिँ मास्क लाःसा, पन्जा न्ह्यात धाःसा, यदि चाहिँ थःत थःम्हं बचय् जुइ फत धाःसा, बचय् जुइ फुगु चिज नं झीसं चाहिँ अछि जुल का। उकिं चाहिँ जिं छकः नाप छकः छु धयागु धाःसा, कोरोना धइगु चिज चाहिँ जाँच काये थें दु नि। जाँच। झी स्कुलय् जाँच ब्यूबलय् विद्यार्थी यदि तसकं थःम्हं दक्व पाठ साठ ब्वनावंम्ह विद्यार्थी ला व जाँच खनाः ग्याइ मखु नि। छाय् वं हरेक पाठ ब्वनाच्वंगु दु, थ्व जु, थुगु क्वेसन मार्क, थ्व, थुगु क्वेसन आन्सर, थ्व, थुगु क्वेसन आन्सर, थ्व धकाः हरेक चाहिँ जब चाहिँ व ग्यायेमाः आवश्यकता मरु। सु ग्याइ धाःसा गुम्हेस्यां चाहिँ पाठ ब्वना मतःम्ह मनू खः ग्याये माल। आखः मब्वंम्ह, पाठ हे मब्वंम्ह, जाँच ब्यूबलय् व मनू ग्याये थें जुइ। उकिं झी थःम्हं पाठ ब्वना तये धुंकूगुलिं झी अब चाहिँ ग्यायेमाःगु चिज अवस्था ला मखुत। उकिं चाहिँ आः ला, आः जिगु न्हू खँ अनुसार न्हू एन्ड पाखे चाहिँ अमेरिका, रसियां चाहिँ चाइनिज कोभिडया चाहिँ भ्याक्सिन नं पिहां वइ धाःथें च्वं। आशा यायेगु खः, आशा विश्वास जुइ। उकिं चाहिँ अरू वास्तविक चाहिँ झीसं चाहिँ थःत थःम्हस्यां तुं असिं यानाः म्वायेगु अवस्था झीसं यानाच्वंगु खः। आः जस्तो व्यापार अवस्था ला खतम हे का। आः ला उद्योग ला खतम हे, व्यापार ला खतम हे, सरकारी प्रति छुं हे ज्या छुं हे खेल मरु, मखु ला। सरकार चाहिँ जनतां विश्वास मयाः धुंकल सरकारयात अरबौं खरबौं रुपियाँ दाम चाहिँ थ्व टाइमय् नं चाहिँ गडबडी यात धकाः चाहिँ झी पत्रिका पत्रिका वइच्वनी, खः ला धइथें नं च्वं। छाय्धाःसा आः मेमेगु देशय् चाहिँ होटल जुल, व्यवसाय जुल, यानाच्वंपिं त्यो अन्टरप्रेनरत, उद्यमशीलतय्त चाहिँ छुं इमित बचय् यायेगु लागि चाहिँ सरकारं लोन, सहयोग त सहायता बियाच्वंगु दु। थन ला अन नये मखंपिं मनूतय्त नकेगु व्यवस्था तक याये मत सरकारं, मखु ला। कोभिड-19 या नये मखंपिं मनूतय्त झी मनकारी मनूत, झीसं छेँय्, होटलं, मनूतय्सं चाहिँ छेँका छेँका थः नये मखं मेपिन्त नकाच्वन। झी नेपाःत, झी कम्पिं मखु झी नं, मखु ला। झी थः नये मखं कर्पिन्त नकाच्वनागु दु झी, झीके माया दु, दया दु। तर सरकारं यायेमाःगु ज्या झीसं यानाच्वनागु दु। अथे गरिबतय्त मखुसें थ्व चाहिँ, थ्व उद्यमीतय्त चाहिँ थुमिसं सहयोग बी धइगु चिज ला अथे हे मरु। तर चाहिँ झीसं थःत थःम्हस्यां म्हसीके धुन। तर झीसं चाहिँ आः थौंकन्हय् अवस्था गथे धाःसा हरेक उद्योग व्यापार याइपिं मनूतय्सं पहिले इङ्ग्लिशं छु धाःसा पहिले थौं सर्भाइभ याये माल का। झीसं सर्भाइभ जुइ हे माल का। सर्भाइभ यायां यायां अले रिभाइभ यायेगु का। आः सर्भाइभ यायेगु टाइम थ्व ला। अब चाहिँ थ्व चाहिँ लिपा चाहिँ थ्व सर्भाइभ छकः सिधल ला, झीसं रिभाइभ यानायेगु टाइम थ्व। अब चाहिँ there is always a brightness in the pipeline धइथें, हाकु सुमाया ल्यूने न्ह्याबलें धइथें, जितः व्यक्तिगत रूपय् यक्व झीत असिं जूसां तबि नं, तर अब त हर्ष जि मनं। सकारात्मक सोच लागि कि, अले हर्ष ला मनं। अकिं चाहिँ बांलाइ तिनि, थुकिं चाहिँ बांलाइ जुइ धइगु चिज चाहिँ जिगु विश्वास दु का। हजुर, आः थ्व थौंकन्हय् ला थ्व कोभिड-19 यानाः अप्वः यानाः पर्यटन व्यवसाय ला धराशायी हे जुयाच्वंगु दु। छाय्धाःसा पर्यटकत नं दुहां वयाच्वंगु मरु। आन्तरिक पर्यटकत नं अप्वः यानाः गनं नं वने मज्यू धयागु अवस्थाय् चाहिँ थ्व होटल व्यवसाय, पर्यटन व्यवसाय ला एकदमै खतम हे जुयाच्वंगु, घाटा जुयाच्वंगु अवस्था दु। गुकी थ्व भिजिट 2020 मखु ला। थ्व चाहिँ भ्रमण वर्षया सुरुवातय् एकदमै घाटा लात। गुलि मनूतय्सं चाहिँ तयारी यानाच्वंगु खः थ्व भिजिट, थ्व भ्रमण वर्ष चाहिँ 2020 त चाहिँ एकदम सफलता यायेगु निंतिं उलिमछि तयारी यायेगु घाटा जुल मखुला। अब वय्कःपिं थ्व अवस्थाय् तुरन्त थ्व व्यवसाय सुरुवात यायेगु अवस्था नं मरुनि, छाय्धाःसा थ्व कोभिड-19 यानाः। वय्कःपिन्त आः गुकथं वय्कःपिं योजना दय्काः न्ह्याः वने फइ, वय्कःपिनिगु थ्व व्यवसाय हाकनं न्ह्याकेत चाहिँ गुकथं वय्कःपिन्सं पलाः न्ह्याकूसा चाहिँ जिइ थें च्वं? अब थ्व ग्याःगु अवस्था ला मखु मया, मखुला। छाय्धाःसा आः थ्व गुलि नं समय दु, 8-9 महिना झीसं थुइत थामा याये धुन। अघि धइ नि, थुके चाहिँ रिभाइभ, सर्भाइभ यायेत माल च्वंगु खः, मखुला। आः थ्व लिपा नं, आः जब चाहिँ झीगु कोरोना कम्प्लिट जुयाः, जब चाहिँ पर्यटन खोले जुइ नि, अबलय् चाहिँ खेलमखेल जुइ तिनि का, धन्दा काये म्वाः का। तर आःया हकय् नं जिं ला चाहिँ थ्व न्हापायाम्ह दकलय् 1998 भ्रमण वर्षया चाहिँ संयोजक, राष्ट्रिय संयोजक हैसियतं सरकारं नं जिं यक्वसिया घचघचाइ याना कि चाहिँ आः थ्व टाइम धइगु चाहिँ कोरोनाया टाइमय् विदेशी अन्तर्राष्ट्रिय पर्यटकत या नेपालय् मवइगु अवस्था, झीसं थ्व हे टाइम खः, झी आन्तरिक पर्यटन जग बसाइ यायेगु, का जग बसाइ यानाब्यु। भिजिट नेपाल 2020 सालया गु रकम सरकारं छुट्याइ यानातःगु खः, व रकम दक्व चाहिँ आन्तरिक पर्यटन विकासया पति चाहिँ इन्फ्रास्ट्रक्चर डेभलपमेन्ट यायेत खर्च या, जग बसाइ यायेमाल, छाय्धाःसा आन्तरिक पर्यटन धइगु चिज अन्तर्राष्ट्रिय पर्यटनया जग का। जब जग बल्लाइ, जग बल्लाः दाय् अन न्ह्यागु तज्याःगु छेँ दय्के जुइ का, मखुला। उकिं चाहिँ आःतक झीगु पति चाहिँ, थ्व झीगु नेपालय् गज्याःगु धाःसा सुरुंनिसें झीगु गुलि नं विकास जुल, पर्यटन जक मखु, न्ह्यागु थासय् नं झीसं गबलें योजना दय्काः विकास याइपिं मखु का झी। झी नेपालया चिज चाहिँ गज्याःगु धाःसा तसकं गजबया देश का थ्व। पहिला न्हापा विकास याइ, विकास यानाः चाहिँ जब विकृति वइ, अले योजना तयार याः जुइक झी। स्यनुकाः जक दय्काः जुइक झी। उकिं चाहिँ न्हापालाक न्हापा योजनाबद्ध तरिकां थ्व या, थ्व या, थ्व या, मखुला, थ्व चाहिँ अले थ्व योजनाबद्ध तरिकां चाहिँ थ्व रोड म्याप त थथे जुइमाल, अन थथे जुइमाल, अन थथे जुइमाल का। झीसं गबलें प्लान याइ मखु झी। झी याःसा न्हापालाक याः, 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 मखुला, ह्वार, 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 ह्वार दनाः यात। यानाः समस्या त वया वइ। छाय्धाःसा हरेक चिजय् विकास धइगु चिजय् विकास यात धाःसा विकासया ल्यूने न्ह्याबलें न्ह्याबलें विकृति धइगु वया वइ का। विकासय् विकृति मरु, विकास धइगु दइ हे मखु का। विकास धइगु न्यायु छ्यं खःसा विकृति धइगु पति चाहिँ न्यायु चाहिँ न्हिप्यं का। उकिं मखुला, उकिं चाहिँ विकास जुइसा विकृति जुइ हे जुइ का। चाहे सामाजिक क्षेत्रय् यायेमाल ला, चाहे हरेक क्षेत्रय् नं विकास जब जुइ, अन अन चाहिँ छुं न छुं विकृति जुइ का। उकिं योजना माःगु छु धाःसा व विकास याना यंकेगु टाइमय् विकास यानाः जब छुं ज्या अथवा कथं विकृति वल धाःसा झीसं थ्व विकृति थथे याना, थथे याना, थथे याना सल्भ याये धकाः क्राइसिस म्यानेजमेन्टया व्यवस्थापन याइ का। उकिं चाहिँ थ्व चिज चाहिँ मेन पर्यटनय् नं मखु, हरेक चिजय्, हरेक विकास क्षेत्रय् चाहिँ थ्व चिज आवश्यकता जूगुलिं। तर झी नेपालत खास यानाः चाहिँ विकास यानाः योजना दय्काः विकास मयासें विकास न्हापा यानाः विकासं विकृति पिहां वल धाःसा योजना याः जुइपिं मनूत का। उकिं चाहिँ थ्व जुइ आः नं जिं न्हापा नं धया, 2020 सालय् उलिमछि ध्यबा सरकारं अलग तल। व दां गनं वन, मखुला, व दां कार्यक्रम चाहिँ आन्तरिक पर्यटन यायेमाल, अन चाहिँ गामय् गामय् चाहिँ पथ दय्केमाल, ट्रेल दय्केमाल, ब्रिज दय्केमाल, अन वया चाहिँ गामय् गामय् च्वंगु असित चाहिँ एजुकेसन चाहिँ असि यायेमाल, शिक्षा बीमाल, गामय् गामय् च्वंगु हाउस असि वालात चाहिँ पर्यटन नयेगु बारे चाहिँ असिं यायेमाल, तर थ्व चिज छुं हे मयाः। तर अय्सां तबि नं थन चाहिँ नेपालय् गय् धाःसा मेमेगु देशय् चाहिँ सरकारं हस्त यानाः जनता हाइसि याइगु। तर झीगु नेपालय् चाहिँ पर्यटन गज्याःगु धाःसा निजी क्षेत्रं हस्त यानाः तिनि सरकारं हाइसि याइगु। ठ्याक्क उल्टा। उकिं चाहिँ व न्हापांनिसें चाहिँ सरकारं चाहिँ छुं मयासें पर्यटन धइगु क्षेत्रय् निजी क्षेत्रया चाहिँ योगदान का। उकिं चाहिँ निजी क्षेत्र सुरुंनिसें पचासौं वर्षौंनिसें ति निजी क्षेत्र चाहिँ थ्व पर्यटनय् चाहिँ लगे जुयाच्वंगु जूगुलिं आः थःत थःम्हस्यां गय् बचय् याये, थःत थःम्हस्यां गय् सर्भाइभ याये धइगु चिज चाहिँ सरकारी सहयोग मवःसां तबि नं झीसं यानाच्वनागु दु का। आः जिमिसं व्यापार यायेत, उद्योग यायेत, होटल खुला यायेत न झी सरकारं धिबा सिबा लोन कयागु दु, न झी फुक्क झीसं यात, मखु ला, गबलें मांया लुँ बिल, गबलें जग्गा बिल, अन हरेक मनूत जग्गा जब चाहिँ झीसं चाहिँ थः लगानी याइ, स्वतः यानाः याइ का। आपाः यानाः लगानी याइपिं मनूत जूगुलिं, सोचे यानाच्वंगु, झीसं चाहिँ आः सुविधा यानाच्वंगु धाःसा, थ्व तप्त आः चाहिँ 1 महिना लिपा, यदि चाहिँ छुं ज्या 2 महिना लिपा छुं ज्या जुल धाःसा, झी ग्याये माःगु अवस्था एकदमै बांलाः। थ्व चिज पर्यटनय् दकलय् बांलाःगु चिज छु धाःसा, आः 9 महिना तक झी बन्द जुयाच्वना का। कोरोनाया बन्द यात का झीसं। कोरोना, कोभिड-19 झीत बन्द यात, छेँ नं पिहां मजिल, मखु ला, कोठा दुने च्वने माल, मखु ला, न्हापा ला जि कोठा दुने कलाः, परिवारपिं न्ह्यइपुसे च्वं का, न्हापा ला खुब न्ह्यइपुसे च्वं का, ओहो, का, गफ यात, असिं यात, गबलें थ्व दय्‌काः नि धाल, गबलें व दय्‌काः नि धाल, गबलें गफ यात, व नं न्ह्यइपुसे च्वं, अन गबलें फिल्म सल, अन गबलें फेसबुक यात, अन गबलें चाहिँ नेट असिं यात, व नं न्ह्यइपुल। अब व नं ला अप्वः जुयावल नि। परिवार नाप च्वंच्वं च्वंच्वं गफ जुयावल अन परिवारय्। मखु ला, खँ छु ला? मखु ला, कलाः बाःया खँ ग्वःगु छु ला हो? मखु ला, भचा अप्वः जुल खँ ल्हाये मास्ति मवल। धायेबलय् ला, अन ला उकुस मुकुस जुयावल। मनू धइपिं, आधुनिक मनू धइपिं गज्याःपिं धाःसा, आधुनिक मनूया दुने थ्व चाहिँ पर्यटकया असिं पपू दु का। मखु ला, व पपू आःयाम्ह थौं 21औं शताब्दीम्ह मनू, मनुष्य सुं भइ। मखु ला, तर चाःमैसे सुं भइ मखु का। वं चाहिँ चाःहित मन्त धाःगु, गनं पिहां वने मन्त, गनं भचा असिं चाःहिले मन्त धाःगु, व मनू उकुस मुकुस जुयाः व मनू च्वने फइ हे मखु का। लेकिन जब वइत मौका दइ कि चाःहिले वने, कि असिं याये चाःहिले वने मौका दइ, अबलय् चाहिँ वं बरु मनय् नयेगु कम यानाः वं चाःहिले का। झी नेवाःतय् ला भचा मखु, झी नेवाःत भचा चाहिँ छेँय् छेँय् च्वने न्ह्याःपिं जुल। तर अन्तर्राष्ट्रिय पर्यटक जुल, आन्तरिक पर्यटक जुल, आपाः यानाः। उकिं चाहिँ थ्व कोभिड-19 टाइमय् नं चाहिँ होटलय् भचा आन्तरिक पर्यटक वनाच्वंगु दु। ग्याःपिं मनूत वनाच्वंगु दु। आः जिगु होटलय् नं आः नं 10-15 वटा कोठा बिचा वइच्वंगु दु का। धायेबलय् चाहिँ मतलब चाहिँ तलब बीत ला गाल मगाः, अय्‌नं चाहिँ वइच्वंगु दु का। आः छु जुइ धाःसा, आः कोभिड सिधय्‌काः, आः थुलि मनूत पिहां वइ, थुलि मनूत पिहां वइ। व उकुस मुकुस च्वंपिं मनूत थुपिं चाहिँ पिहां वइ का। थुपिं पिहां वयाः आः जिमिसं का, थः आपाः मनूत उके युरोपय् ला सारा मनुखं चाहिँ थःगु ध्यबा चाहिँ असिं यानातये का। जिं थुसी 5 लाख दां जिगु परिवार नाप चाःहिले वनेगु। हरेक चाहिँ थौंकन्हय् प्लानिङ यानातये धुंकल। झी नेपालतय् नं प्लानिङ, आः थुसी 1 लाख का 20,000 दां खर्च याये याःगु का नु धकाः, गबलें पूर्वय् वने, गबलें पश्चिमय् वने, गबलें वने धकाः धायेबलय् झी नेपालत, इन्डियनत, चाइनिजत, इपिं फुक्क चाहिँ थःगु कार्यक्रम दय्‌काः च्वने धुंकल का। उकिं चाहिँ जब चाहिँ अन्तर्राष्ट्रिय प्लेन झीगु नेपालय् वये सुरु जुइ, जब अन्तर्राष्ट्रिय फ्लाइट सुरु जुइ, अबलय् चाहिँ, अबलय् बुकिङ चाहिँ थज्याःगु असिं जुइ, कि पर्यटन थज्याःगु असिं जुइ। हानं चाहिँ छु जुइ धाःसा, आः थ्व कोरोना सिधल, भर्खर भर्खर कोरोना सिधल। कोरोना सिधःबलय् चाहिँ मेगु छु जुल धाःसा, आः अमेरिका च्वंपिं मनूत, क्यानाडा च्वंपिं मनूत झीथाय् वयेत थाकुइ फु। मखु ला, युरोपय् वःपिं मनूत वये थाकुइ फु। छाय्‌धाःसा लङ डिस्टेन्स इपिं ट्राभल याइ मखु नि का आःयात। तर चाहिँ इपिं ट्राभल ला याइ, घुमफिर ला याइ। तर ततःपाक चाहिँ 10-10, 12-12 दिनया पति चाहिँ अब त्यो अझ याइ मखु। लेकिन नजिक नजिक छिमेक छिमेक मुलुकय् ट्राभल याइ। तर झीगु भाग्यमानी छु धाःसा झीगु देश चीन व भारतया बिचय् लानाच्वंगु जूगुलिं झी तसकं भाग्यमानी खः झी। छाय्‌धाःसा चाइनिजत नं चाहिँ अमेरिका वनी मखु नि आः, इन्डियनत नं चाहिँ क्यानाडा वनी मखु नि। आः इपिं चाःहिला चाःहिइ हे, मखु ला, इमिसं प्लान याये धुंकल। वये गन सा झी नेपाल, चाइनिजत नं झी नेपालय् वइ, इन्डियनत नं झी नेपालय् वइ। झी ला चाहिँ स्वतन्त्र, शान्तिमय छेँ, मखु ला, संसारय् गनं मरु चिज झीके दु धायेबलय् चाहिँ झीगु पर्यटन चाहिँ धन्दा कायेमाःगु पर्यटन मखु, मखु ला। भगवानं झीगु पर्यटनयात थज्याःगु किसिमं नं दय्‌कातःगु खः झीगु देशयात। भगवानं ब्रह्मा दय्‌कूबलय् वं छु बिचाः यानादीगु, थ्व नेपाल धइगु देश हे चाहिँ थ्व चाहिँ थ्व पर्यटनया लागि धकाः दय्‌कूगु का। झीगु प्राकृतिक, सांस्कृतिक, झीगु वैभव खः, गु सम्पदा खः, संसारय् छुं देशय् नं मरु नि। जब कि संसारय् धइ नि, जब 200 वटा देश दु, 200 देश दु का। संसारय् जब 216 वटा देश दु का। 216 वटा देशया पति त नां झीसं सुयां नां मस्यू का झीसं। तर नेपाःया नां जिन्दगीलय् जन्मेत वने मफु देश धकाः किताबका साथ थ्व देश झीगु नेपाल का। 10 वटा। We are the 10th best country in the world where people want to go. धायेबलय् झी गुलि भाग्यमानी। 216 वटा देशय् चाहिँ संसारय् छु छु देश चाहिँ सुनां छुं हे मस्यू, तर नेपाल धइगु नां संसारं स्यू का। व प्राकृतिक दृष्टिकोणं का। मखु ला, झीके उलिमछि दु का। पहाड स्वल धाःसा संसार दकलय् ततःधंगु पहाड दु झीथाय् का। जैविक विविधता स्वल धाःसा संसार दकलय् अप्वः जैविक विविधता झीके का। मखु ला, संसार दक्व। सांस्कृतिक हिसाबं नं झी अमेरिकाया इतिहास स्वल धाःसा 240 वर्ष का। अमेरिका इतिहास है। अस्ट्रेलिया इतिहास स्वल धाःसा 140-45 वर्ष का। कि 1200 वर्ष न्ह्यः, मखु, 800 वर्ष न्ह्यः, मखु ला। त झी अर्डिको चाहिँ चीनय् वनाः चिबाद्यः दय्काः चीनय् चाहिँ चैत्य दय्केगु पति चाहिँ प्यागोडा स्टाइलया आर्किटेक्चर डिस्कभर यानाः थौं नेवाः छम्हस्यां दय्कूगु पौ, पौया पति चाहिँ प्यागोडायागु आर्किटेक्चर संसारभर फैले जुइधुंकल। मखु ला? व झीसं नेवाःतय्सं स्यू मखु, झीसं थुइ हे मथू, झीसं गबलें मथू, न प्राकृतिक सम्पदाया बारे थू, न झीगु सांस्कृतिक सम्पदाया बारे थू, मखु ला? दु ला दु धाल, दु दु धाल, तर थुकिया बारे चाहिँ झीसं अध्ययन कुतः मयाः, झीसं आखः ब्वने झीसं कुतः मयाः। आः झीगु मिडिभल, आः झीगु सिभिलाइजेसन बारे स्वल धाःसा हुलहुल मनूतय्सं किताब च्वयातःगु दु। झीगु बाहाः स्व, झीगु चुक स्व, झीगु बही स्व, मखु ला? व दक्व चाहिँ अबलय् मिडल झीगु बाबुबाजेपिन्सं बाहाः दय्कल, द्यःद्यः, मखु ला? अनं वया वा पायेगु नं अन हे, मचा म्हितीगु नं अन हे, मिसा इताइनीगु नं अन हे, मचा बूसां भ्वय् नकेगु नं अन हे, मनूसित भ्वय् नकेगु नं अन हे, अनं ठ्याक्क पिहां वःसा बाहाः नं पिहां वनाः पिनेपिं मनूत सुं वल ला पापा नं अन हे, अनं लिक्कं दारा, अनं लिक्कं चाहिँ थ्व दबू, प्याखं पिखं ल्हुइस्यनी दबू, अबलय् गज्याःगु सोच विचार यानाः प्लान यानाः दय्कातःगु झीगु देश। मखु ला, मखु ला, व झीगु काठमाडौं इतुंबाः, इतुंबाः, च्वाबाः, क्वाबाः, दक्व नं स्व, व दक्व स्ट्रक्चरल गुगु इमेजिनेसन्स त, गुगु असिं त, थ्व थज्याःगु किसिमं असिं खः। हानं चाहिँ थ्व झी नेवाः, आः झी थ्व नेवाः कार्यक्रम जूगुलिं चाहिँ जिं भचा पर्यटनया बारे चाहिँ छिकपिं भचा नेवाः बारे चाहिँ जिं भचा चाहिँ जिगु थःगु अनुभव त सेयर यानाच्वना धाःसा, थ्व झी दक्व झी नेवाः, मखु ला। झी त थःत थःम्हं म्हस्यूम्ह जात। थःत थःम्हस्यां म्हमस्यूम्ह जात दु नि झी। झी अज्याःगु जात दुगुलिं झीके थुलि सम्भावना त दु, झीगु मस्तय्के, झीके थुलि सम्भावना त दु। जस्तो काठमाडौं आइकन्स त, मखु ला, बौद्धिक आइकन स्वल धाःसा क्योटो सिकं अप्वः का झीके। वर्ल्डय्, संसारय् दकलय् अप्वः बुद्धिस्ट आइकन्स दुगु देश झीगु नेपाल दइ का, काठमाडौं दइ का, मखु ला। आः झी नेवाःत अन गज्याःपिं धाःसा तसकं झी सोशलिस्टिक नि झी मनूत, झी चाहिँ तःमि गरिब बिचय् झीके चाहिँ छुं फरक हे मरु झी। सुं धिमय् कमाय् धाःसा वं छगू चिबाद्यः दय् दय्की, वं छगू छेँ छखा दय् दय्की, वं गुथि चले याये याइ, गुथि चले याना, मखु ला, जेठाम्ह मनू नं चाहिँ व दकलय् छुं दय्कूम्ह ध्यबा दुम्ह साहु नं छुं तःधंगु चुक दय्कूसां गुथि, यदि चाहिँ जेठाम्ह गरिब हे जूसां जेठाम्हय्सिगु चाहिँ चिपु नयेमाः। गज्याःगु बांलाः असिं, मखु ला। अन ध्यबा दुम्ह, जि ध्यबा दुम्ह, जिगु चिपु नयेमाः धइगु, झीसं न्ह्याक्व ध्यबा दयेमाः ले। व क्वय् च्वन धाःसा व क्वय् च्वनाः व थाकुलिउ चिपु नयेमाः झीसं। अज्याःगु समाज, झीके धिमय् दत धाःगु छुं दय्केगु विचार। धिमय् दत कि द्यः छम्ह दय्कल। अन कि चिबाद्यः छम्ह दय्कल। अज्याःगु झीगु सोच दु, मखु ला। झीके उद्यमशीलता दु। यदि झी नेवाःतय्सं मयाःसा, न्ह्यागु सम्पदा क्षेत्र, काठमाडौं धइगु म्हसीत, चाहिँ जम्मा ग्वः, छगू एभरेस्ट जुल, छगू असिं थ्व छु, छगू लुम्बिनी जू, छगू ला काठमाडौंया कल्चर हे, मखु ला, सेभेन वर्ल्ड हेरिटेज साइट। मखु ला, आः थौं झी चाहिँ गन गन च्वंगु दु। थुकिया बारे नं झीसं चाहिँ भचा बिचाः यायेमाः। पर्यटनया लागि नं नेवाःत आः थौं नं विदेश वये धुंकल पर्यटनय् इमिगु हाबी दु। झीसं अबलय् याये मफइच्वन। हजुर। थ्व ला जुल मखु ला, झीगु आः धाइबलय् चाहिँ झी गुलि नं थ्व कोभिड-19 यानाः थ्व थुलिमछि व्यापार घाटा जुयाच्वंगु, पर्यटन व्यवसाय थ्व घाटा जुयाच्वंगु खः, व चाहिँ झीसं परिपूर्ति याये फइ धइगु चाहिँ छिं नकतिनि गु आश क्यनादिल। मला थ्व थुलिमछि झीसं चाहिँ हाकनं पर्यटकत, आः हाकनं झीगु चाहिँ थ्व कोभिड-19 छुं भतिचा क्वलाया वन कि आपालं आपाः अझै यक्व पर्यटकत चाहिँ दुहां वइ धइगु नं थन छिं नकतिनि न्ह्यथनादिल। अथे आः झीगु देशय् हे थुलिमछि यायेगु थाय् दु, उलिमछि झीसं चाहिँ कमय् यायेगु थाय् दु, पर्यटन व्यवसाययात नं उलिमछि यायेगु दत नं, अप्वः धाइथें युवात थौंकन्हय् विदेशय् वनाच्वंगु दु। वय्कःपिं विदेशय् याः वनाच्वंपिं गुलि नं थन आखः ब्वनी, भतिचा आखः ब्वंकी विदेशय् वनेगु अथे यानाच्वंपिं दु। तर थ्व कोभिड-19 यानाः व विदेशय् नं च्वने ज्या याये मफयाः चाहिँ वय्कःपिं खालि ल्हातं हे लिहां वये मालाच्वंगु दु। वय्कः थें ज्याःपिं युवातय्त छिं गुकथं सल्लाह सुझाव बियादी आः? माया दकलय् तःधंगु समस्या हे थ्व हे खः। आः जिं मेगु मेगु थ्व गु थौंया कार्यक्रमय् जिं मेमेपिनिगु खँ ल्हाये मखु जिं। थौं छि सिर्फ नेवाःतय्गु लागि जक खँ ल्हाये जिं। खला। मेपिनिगु खँ ल्हाये मखु, थौं नेवाःतय्गु लागि खँ ल्हाये। गजब लगे जुइ छु धाःसा झी नेवाःतय्पिं उत्पीडित जात हे मखु झी। झीसं दुःख स्यूपिं जात हे मखु झी। झी ला थ्व स्वनिगःयात चाहिँ शासन यानाच्वनीपिं मनूत नि झी। झी चाहिँ उत्पीडित जात हे मखु, झी जनजाति ला मखु नि झी। मखु ला, झीके ताकत दु, झीगु बाउ बाज्यापिन्सं यदि चाहिँ झीगु काठमाडौं थुलि बांमलाक बांमलाकूसा, थ्व नेपाः धइगु चिज चाहिँ पहिचान छु? कि चाहिँ, तर झीसं छु जुल धाःसा झी चाहिँ अपाय् गय् जुइ धाःसा, थ्व जब विकास जुइ नि, जब चाहिँ सोसियोलोजी, सामाजिक असिने चाहिँ छगू चिज छु दु धाःसा, झी चाहिँ आः झीपिं मस्त दक्व झी गजौ जुयाच्वन। जिं न्ह्याबलें न्ह्याबलें बारम्बार झी नेवाः पासा पुजालय् नं जिं बारम्बार छु धाये धाःसा, झीसं चाहिँ छगू, एक झीसं चाहिँ झी थः मस्तय्त तसकं माया याइगु ज्या का झी। हे बाबु, छुं याये मते, थ्व याये मते, पिहां वने मते, मायां काय् जुल धइगु चिज दु नि झी। मायां काय् जुयाः स्यंगु जात का झी। आः छु जुल, आः चाहिँ आखः ब्वंके माः धाल, आखः ब्वंके छ्वल, छेँबुँ मियाः आखः ब्वंकल, ब्याङ्कय् लोन कयाः आखः ब्वंकल। अपाय् यानाः नेवाःतय् मस्त खादी मरु। अपाय् यानाः नेवाःतय् मस्त मले दक्व मनूत चाहिँ अस्ट्रेलिया, अमेरिका, युके। थुइ फुक्क ध्यबा खर्च यात, बौके ध्यबा काल, यय्कल, मखु ला, ध्यबा वन। आः झी नेपाः नेवाःत नं गज्याःपिं, जिमि काय् अमेरिका, जिमि काय् अस्ट्रेलिया, जिमि काय् युके दंग, ग्रिन कार्ड छगू पाः जुल, पार्टी नकल, मखु ला। लिपा आः तिनि बिस्तारं चान्हः वल। थः सीसा अन चाहिँ मि तइपिं मस्त मदये धुंकल। मालाइ मवइपिं मनूत मदये धुंकल। मखु ला। आः मस्त वन, अन वन, बौ, मां बौत माया यात, अन वन ब्याहा यात, आः मां बौ ला ल्वःमन, मस्त जुल, इपिं हानं ल्याहां मवल। इपिं त बरु खँय्त, थ्व प्रवृत्तित खादी वइपिं मनूत ल्याहां वइ, इपिं कमय् ल्याहां वयाः थन ज्या यानाच्वंगु दु। झी नेवाःत अपाय् ला मनूत विदेशय् वनाः ल्याहां मवइपिं मनूत जात ला। ल्याहां मवइपिं अपाय् ला। आः छिं स्वल धाःसा ल्याहां मवः। अनं ल्याहां वइपिं मखु। अनं वयाः चाहिँ अझ झन स्यनाबिल धाःसा अधिकांश मनूतय्सं थःगु दु पुलांगु मां बौ छेँ मियाः व ध्यबा तक अमेरिका, अस्ट्रेलिया वनाः चाहिँ थुमिसं असिं यात धायेबलय् थन चाहिँ आः खनाः छु ला, थन ज्या छु ज्या इमिसं? थन ज्या मरु, मखु ला। आः पिने कार वास याये न्ह्याः, पेट्रोल पम्पय् पेट्रोल पुकः वने न्ह्याः, रेस्टुरेन्टय् चाहिँ भाँडा माझा याये न्ह्याः, थन छुं याये माः। जबकि नेपालय् आः काठमाडौंलय्, भक्तपुरय्, थन दुने ममः जक मियाः मनुखं चाहिँ महिनाय् लाखौं दां कमाये फु। असनय् च्या जक मीम्ह मिसां चाहिँ थौंकन्हय् चाहिँ लाखौं रुपियाँ कमाय् यानाच्वंगु दु। आः झी दक्व पुलां पुलां छेँ दक्व बालं बिल। मखु ला। बालं च्वंपिं मनूत दक्व चाहिँ इपिं चाहिँ कमाय् यानाः चाहिँ व छेँ न्यान्हु काल। झीगु छेँ बालं बियाः, झी बालं बियाः चाहिँ न्ह्यइपुक न्हल। आः झी बुराबुरी नं गज्याः धाःसा, मस्तय्सं छुं ज्या याये धाःसा म्वाः, ए, छं ज्या याये म्वाः, ध्यबा वइच्वंगु दु, थथे याये मते, का म्वाल, बाः वइच्वंगु दु धाल। अले मांबौ सीकाः चाहिँ सुं ज्या याये धकाः स्वःबलय् इपिं ला भचा ज्या याये फइ मखुत। मचाबलय् निसें ज्या यायेगु धाःसा याकूसा धकाः वं ज्या याके फइ। आः जनसेवा हलय् चाहिँ उलिमछि पसः तक नेवाःतय् पसः। उलिमछि पसः काःसा जनसेवा हलय् उलिमछि पसः तक नेवाःतय् नेवाःत। तर व नेवाःतय् पसः दक्व चाहिँ बिहारीत, बनारसय् च्वंपिं इन्डियनत वयाः ध्यबा बियाः, अप्वः अप्वः बालं बियाः कयाः, आः व मस्त दक्व छु, आः चाहिँ बाः वइच्वंगु दु। गबलें दास वन, गबलें पिकनिक वन, गबलें चाहिँ प्याखं ल्हुयाः वन। थ्व टाइपं चाहिँ उद्यमशीलता मन्त धाये मन्त छु जुइ? मखु ला, हानं मेगु छु जुया वन। ध्यबा कमाय् यायेच्वंगु दु, तर याये माः अल्छी। आः म्हिगः नं का, मरि पसः, लुँ पसः, मखु ला, आः जिमिथाय् असनय् का, उलिमछि मरि पसः दु। मखु ला, व मरि पसः दक्व छु? आः मरि पसः धइगु ज्या धाःगु, सुया 500 दने माल, मि च्याके माल, मखु ला, मरि छुइ माल, व ला ज्या धाःगु, तर आम्दानी दु नि उके। तर व ज्या मरि पसः दक्व बन्द यानाः, अले खासाया पति चाहिँ ज्याकेट मियाः, न्ह्यइपुक, याउँक, नेवाः पापां, मखु ला, साप्ताहिक पत्रिका स्वयाः, अजू संसारत ब्वःबियाः चाहिँ थ्वं चाहिँ थिमिसं चाहिँ ज्या असि, यानाबलय् थिमि छु, थ्व परजीवी जुयावन थिमि धमाधम। उकिं झी नेवाःतय्, झी मस्तय्सं झीसं छु याये माल? थुमित चाहिँ परिश्रम, श्रम, परिश्रमया पति त झी याये माल। मखु ला, थुमित चाहिँ कम्फोर्ट जोनय् तये मजिल। झी आपाः कम्फोर्ट जोनय् तये, मस्त कम्फोर्ट जोनय् तये बानी यात। झी नं परिवर्तन जुइ माल, मस्तय्सं नं परिवर्तन यानाके माल। थन नेपालय् ज्याया छुं थुलि ज्या याये अःपु, थन थुलि ज्या यानाः कमाय् अःपु, मखु ला, तर चाहिँ छु ज्या याये माः? इज्जत हन, इज्जत। अन बर्मू तयाः अन खाइला मी धुंकल। वं खाइला मियाः कमाय् यानाच्वन। मेला मियाः कमाय् यानाच्वन। फोहोरं, फोहोरं चाहिँ मोहर दय्कल। थःगु दु पेसाय् त्वःतल। आ, मरि पसः सुनां चलाइ मा? लुँ पसः गन मा? हँ? थः ज्या याये माः। आ, फुक्क इन्डियनतय्त ज्या याइकल। इन्डियनत वल। ज्या फुक्क इन्डियनतय्सं याकल। त मस्त ज्या याये मसल। खालि त लुँ तौले याःसा ज्या याये मसल। जो बांबांलाक ज्या याइपिं मनूत, जबकि पाटनय् चाहिँ फरक जुल। पाटनय् च्वंपिं मनूत ला एकदम परिश्रमवादी। पाटनय् यदि म्हिगः म्हिगः द्यः दय्कीपिं मनूतय्सं दय्केगु सा थौं उलि अथे बांलाइ ला? थौं पाटनय् च्वंपिं मनू छं छं करोडपति, लखपति, करोडपति। सुं गरिब मनू मरु। ल्हातय् ज्या दुम्ह मनू गबलें गरिब जुइ ला? मखु ला। आः थौंकन्हय् छम्ह छम्ह द्यः दय्केबलय् छम्ह छम्ह द्यःयात 50,000, 60,000। पेन्टिङया उलि हे, पौभा दय्केबलय् उलि हे ज्या जुयाच्वंगु दु। अथे जुयाच्वंगु दु। आर्थिक ला न्ह्याबलें न्ह्याबलें भाय् ला न्ह्याबलें दइ। मखु ला। थ्व चिज झीसं याये मखु ला थ्व। चित्रकार, रंजितकार, फुक्क कार, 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 झी फुक्क जन्म मां बाबुबाजुपिन्सं। आः फुक्क मयासें झी चाहिँ स्वयेत गबलें चाहिँ थ्व गबलें जागिर नये धाल, गबलें व नये धाल, जागिर नं नःगु पति मखु, जागिर नं नःगु पति मखु। उकिं चाहिँ म्हिगःतले चाहिँ आपाः नं व्यापार दक्व नेवाःतय् ल्हातय्, आः नेवाःतय् ल्हातय् व्यापार हे मदये धुंकल। नेवाःतय् ल्हातय् व्यापार हे मदये धुंकल। थःगु छेँ त्वःताः पिने पिने वनाः उकिं चाहिँ नेपालय् आः नकतिनि आः यक्व 70 लाख जनता विदेशय् का। 70 लाख जनता। 70 लाख जनता धइगु is nearly about 30% of the total population of our country. झीगु नेवाःया डेमोग्राफी स्वल धाःसा 70 लाख, टोटल 70 लाख का। गुलि नेवाःत गुलि ला, गुलि वनाच्वंगु दु, गुलि वनाच्वंगु दु। उकी नं, मखु ला। जबकि थन छेँ आः विदेशय् चाहिँ मनू धइपिं नोकर जुइगु का। मालिक जुइगु खःसा थन नेपालय् का। विदेशय् न्ह्याक्व वंसां व मनू मालिक जुइ फइ हे मखु का। व मनू नोकर हे जुइगु का। जागिर नल, जागिर छगू दत, आः थन वया मखु ला। विदेशय् वन, जागिर छगू नल। अनं वयाः दंग दास जुल, दंग जुल। बियर छकः थके त्वन, कत्तु न्ह्यात, मुजा व टेनिस लाकां न्ह्यात, मखु ला, बियर छकः त्वन, तस्बिर काल, फेसबुकय् तल, कर्पुरी मोटरया न्ह्यःने मेगु तस्बिर काल, फेसबुकय् तल, तर बांबांलाःगु तस्वीर काल, ओहो, आः काठमाडौं च्वंपिं मस्तय्त चाहिँ, ओहो, जिमि पासां थथे, थ्व मोज, अझ मोज हाल, अले उमित वास्तव अन इमिगु जिन्दगी गज्याःगु थाकु धइगु चिज है। आः जि ला अन नं जिन्दगी बिताइ याना वये धुंकूम्ह जूगुलिं व जिन्दगी गुलि थाकु धइगु चिज झन् झन् 12 घण्टा निसें 14 घण्टा ज्या याइ का। 25 तारिख जुल ला उइ खल्ति ध्यबा दइ मखु का। मन्त का, ध्यबा मन्त का। अले वं चाहिँ मेपिन्त व ज्या यानाः नं अले मेपिन्त वनाः व घाँय् चाःवनी तिनि का। घाँय् चाःवनी तिनि का। अले फोहोर मैला उठे उठे याःवनी तिनि का इमिसं अन वनाः। व खँ सुनां सी मखु का थन। जबकि थन याउँक मांया काखय् च्वनाः, मांया मुलय् च्वनाः ज्या यायां मालिक जुइ दुथाय् पासापिं मिले ज्या, मांया मालिक जुइत छु माः? मालिक जुइत मांबौया काख, पासाया साथ, संस्कार। आः थौं इपिं अन वन, जिं इंग्लिशं छगू धाये। आः झी वनबलय्, विदेशय् वनबलय् चाहिँ, आपाः ला विदेशय् मनू वनबलय् चाहिँ झीगु थःगु संस्कार नं त्वःतूवन, थःगु धर्म त्वःतूवन, थःगु परिवार त्वःतूवन, थःगु पासापिं तक त्वःतूवन। व फुक्क परिवार, पासा, संस्कार, धर्म, सर्म दक्व चिज त्वःतूबलय् ला व छु धाःसा व जराय् मन्त, व मनू जराय् मन्त, व मनू जरा मरुम्ह मनू जुल। जरा मदय्कं चाहिँ मनू म्वाये फइ ला? घाँय् जुयाः म्वाःसा म्वाये फइ। यदि घाँय् जुइगु खःसा जरा जुयाः म्वाये फइ। यदि बर्फी बोले तम्बाक सिमा जुइगु खःसा ला जरा मदय्कं म्वाये फइ मखु नि। उकिं चाहिँ व घाँय् जुयाः जीवन बितायेगु खः ला कि बर्फी बोले जुयाः जीवन बितायेगु खः? यदि बर्फी बोले जीवन बितायेगु खः धइगु जूसा व जरा माल। व रुट माल। उकिं जिं न्ह्याबलें, a rootless man, a man who is rootless is a faceless, a man who is a faceless is a nameless, a nameless is no man. जुन मनूया नां हे मरु मनू, व छु याः? व जिन्दगी छु याः? पशुं नं जिन्दगी बिताइ यानाच्वंगु दु नि। मखु ला? पशुयात छुं समस्या दु ला? न्हिप्यंगु ला व नं नयाच्वंगु दु नि। तर मनू जुसेंलि ला उइ नां माल, उइ पहिचान माल। नां पहिचान मदुम्ह मनू नं मनू जुइ ला? उकिं चाहिँ थ्व दक्व झीसं चाहिँ झी मांबौपिन्सं नं झीसं थुइके मफुत। मखु ला? मांबौपिन्सं थुइके मफुत। उकिं चाहिँ थ्व देशय् मया थ्व देश 10 वर्ष लिपा जिं ला थुलि आशा विश्वास दु, थ्व देश झीसं म्ह्याय् मछ्वः नि। झीसं थ्व देशयात म्हसीके मफु नि। जिं न्ह्याबलें धाये, थ्व देशय् चाहिँ 99 गुलि नं किताबत छापय् जुल, दक्व विदेशीतय्सं छापय् यात। झी नेपालीतय्सं ब्वं हे मब्वं। फरेस्ट अफ नेपाल नं विदेशीं च्वयु, फ्लावर अफ नेपाल विदेशीं च्वयु, बुद्धिज्म नेपाल विदेशीं च्वयु, हिन्दुइज्म नेपाल विदेशीं च्वयु, जुजु जुजु तामाङ नेपाल विदेशी वया च्वयु, जुजु नेवाः नेपाल नं विदेशी च्वयु। आः थौं झीसं थःगु बारे थःत थःम्हस्यां म्हसीकेत विदेशी किताब ब्वनेमाः झी। झी गुलि तक न्हाय्मरुपिं मनूत झी। गुलि तक न्हाय्मरुपिं मनूत झी। थःगु अध्ययन थः तक याये मफये धुंकल। झी थःत थःम्हस्यां म्हमस्यू झीसं। झीगु देशय् छु दु धइगु चिज हे मस्यू। आः जिं छकूचा धाये, छु दु झीगु देश। झीगु देश हिसाब अनुसार धाःसा, भौगोलिक रूपय् हिसाब अनुसार धाःसा 0.01% संसारया साइजय् झी नेपालया साइज गुलि धाःसा 0.01%। यदि जिगु टेबलय् जिं पतिं छपति, पतिं छपति गुलि थाय् नः, उलि हे का थाय् झीगु देश। अपाय्‌धं चिधं थाय् का। अझ चिधं देश। तर चिधं देशय् थुकी बायोडाइभर्सिटी दु। यदि जैविक विविधताया गजं नेपाः धाःसा झीगु नेपाः चीन व भारत 0.0 त्यो भूभागया देशय् 12% जैविक विविधता। संसारय् लागि संसारय् दकलय् दोस्रो बाघ नेपालय्। संसारय् दकलय् दोस्रो संसार दक्व हिमि दु नेपालय्। हँ? संसार दक्व चराचुरी नेपालय्। नेपालय् तराईनिसें हिमाल वने संसारय् गनं नं थासय् कुनै पनि ठाउँमा गनं उब्जे जुइगु तरकारी, फलफूल दक्व झीगु नेपालय् गनं गनं जन्मे। झीगु नेपाल, म्हिगःतले झीगु नेपाल पहाडै पहाड धकाः हेपय् याइत। झीगु पहाड दइ, अथे पहाड जक ला व। म्हिगःतले झीगु पहाड छाय् धाल धाःसा, छाय् लँ नि मरु अन। लँ मरु, लः मरु, मत मरु, उकिं पहाड दुगुलिं चाहिँ विकासया अवरोध धाल। तर आः हे पहाड दइ ला संसारय् दकलय् महत्त्वपूर्ण जैविक विविधताया केन्द्रबिन्दु पहाड का, हिमाल व पहाड का। व पहाडय् छु धाःसा थ्व पहाड धइगु चिज चाहिँ उया नं प्यंगू म्हुतु दइ का, प्यंगू ख्वाःपाः दइ का। छगू पूर्वी ख्वाःपाः, छगू पश्चिम ख्वाःपाः, छगू उत्तर ख्वाःपाः, छगू दक्षिण ख्वाःपाः। व होल प्यंगू ख्वाःपातय् प्यंगू डिफरेन्ट किसिमं चाहिँ उया असिनं हावापानी दु का। अले अन थुलि व बहुमूल्य, मखु ला, थ्व अथि जडीबुटी दु, जडीबुटी दु। व जडीबुटी झीसं आःतक अध्ययन याये मयानि का। छु जडीबुटी धइगु चिज हे मस्यूनि का झीसं। म्हिगःतले झी तराई, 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 ओहो, तराई तसकं ब्वत, तराई वनेत झी नेपाः धाइ। तराई धइगु चिज धान व गहुँ। धान व गहुँ धइगु चिज चाहिँ मनं मियु, धान व गहुँ धइगु बोरां बोरां मियु। यार जक मरि ला त्वलां मियु। त्वलां मियु बहुमूल्य जडीबुटी व ला छता चिज झीसं खोतले याये फत, अन छु छु चिज दु, ए चिज खोतले याये फत थुलि। सेइ टाइम, लक्ष्मी टाइम, हनुमान, अन यो अथि चाहिँ झी नेवाःतय्, झी असितय् ला, झीसं फतले फतले झी थनाच्वना, झीसं ज्या याये, ज्या याये ग्याः। अन चर्बी सफा याये न्ह्याः झी। व भारत न्ह्याः थन स्वयां ज्या यायेमाः। जब तक झीसं चाहिँ झी हे बानी मबिन, झी हे बानी। जिमिथाय् छेँय् थुतिनि, जि हे अथे न्हय् जिं ला। जिमिथाय् छ्वय्‌पिं वइ, पिं वल, पिं वल, तुरुन्त होमवर्क या, काबो काबो या, होमवर्क या, होमवर्क या, जोर जोर होमवर्क या, होमवर्क मयाःसा हिंसा, होमवर्क मयाःसा, होमवर्क मयाःसा खेतय् आवनी उला। हजुर। मचाबलय् निसें स्वःपिं मचाइत, बनाव, चाहिँ, आखः मचाना, चाहिँ, अब दकम ज्यू, सिकम ज्यू, किसान ज्यू धकाः झीसं चाहिँ इमित असिं यानाच्वन। धायेबलय् व मचा तःधंगु जुइबलय् वं चिधंगु ज्या ज्वने हे मखुत। न्ह्याबलें तःधंगु ज्या, तःधंगु ज्या, न्ह्याबलें न्ह्याबलें पाइलट जुइ, डाक्टर जुइ, इन्जिनियर जुइ, दक्व दक्व इन्जिनियर पाइलट नं देश सिले जुइ ला। एकीकरण थ्व झीसं झीगु शिक्षा प्रणाली नं मजिल, मस्त झीसं एकीकरण कर्म यायेगु, काम धयागु कर्म, कर्म धयागु धर्म, धर्मय् चाहिँ वर्ग धयागु मखु। गुगु मनुखं कर्म याइ उइत वर्ग हजुर, धयागु। हजुर, आः थ्व, छाय् धाःसा they never realize the importance of a job। मखु ला, एसएलसी फेल जुइसाथ, हजुर। हजुर, थ्व ला जुल, आः झी न्हाचः नं धायेधुन कि झी पुर्खा, मखु ला, झीयोपट्टि हरेक, झीयो हरेक बाहा बही, मखु ला, सम्पदात अनेक दय्काच्वंगु दु, मखु ला। तर आः थ्व पर्यटन व्यवसायतय्त छगू थ्व तसकं बांलाःगु छगू आम्दानी यायेगु स्रोत नं जुल, थ्व पर्यटकतय्त आकर्षण यायेगुपट्टि चिज। थ्व हे क्यनाः चाहिँ पर्यटन व्यवसायीतय्सं मखु ला, थन पर्यटकत दुकयाच्वंगु दु, व्यवसाय यानाच्वंगु नं दु। थ्व हे विषयवस्तुयात कयाः थन छगू कमेन्ट नं वयाच्वंगु दु, यादव लाल कायस्थं छ्वयाहयादीगु दु। वय्कलं च्वयादीगु दु, उच्च पर्यटन व्यवसायी छम्हेस्यां हाल काठमाडौं महानगरपालिका वडा नम्बर 1 हात्तीसारे हाकाहाकी लिच्छवि कालीन हिति मियाः उकिया द्यःने छेँ दय्काच्वंगु दु। पर्यटन व्यवसायपाखें अतिक्रमण जूगु हिति बचय् यायेत चाहिँ छिगु छुं ग्वाहालि दइ ला कि धकाः नं धयादीगु दु। वय्कःया धाःगु अनुसार चाहिँ पर्यटन व्यवसायीतय्सं हे थ्व झीगु चाहिँ सम्पदा मिचय् यानाः थःगु छेँ दय्काच्वन धकाः वय्कलं तयादीगु दु। थुकी चाहिँ छि नं छम्ह पर्यटन व्यवसायी, सफल पर्यटन व्यवसायी जूगुलिं थुके चाहिँ छिगु गु पाखें चाहिँ ग्वाहालि दइ मखु ला। थुके बारे चाहिँ जिके यथेष्ट प्रमाण दु धकाः चाहिँ वय्कलं च्वयादीगु दु। यादव लाल कायस्थ, वय्कः छम्ह थ्व सम्पदा अभियन्ता नं खः। वय्कलं यक्व हे हितित चाहिँ गु झीगु दुना वनाच्वंगु ल्हाकातःगु हितित, अय् हितितय्त चाहिँ संरक्षण यानाच्वनादीम्ह छम्ह अभियन्ता खः, यादव लाल कायस्थ। वय्कलं चाहिँ थ्व कमेन्ट बक्सय् न्ह्यसः तयागु दु। थुकी छिगु लिसः छु दु? हजुर। वय्कःया बारे जिं स्यू, वय्कलं खँ धइगु स्यू। थ्व चाहिँ सरकारय् तसकं चाहिँ कमजोर छ, सरकारं तसकं बदमासी याना जुल। आः जि नं छम्ह चाहिँ छम्ह व्यवसायी तक खः। जि हानं चाहिँ छुं याःगु छु, व्यक्तिगत रूपमा, अथवा तर चाहिँ थ्व समुदाय छेँ च्वन, व समुदाय, व गु समुदाय खः, व समुदाय गु अपनत्वके च्वंपिं समुदायत चाहिँ कमजोर जुल धाःसा थ्व चाहिँ थ्व याना का। थ्व थासय् थासय् जुयाच्वंगु दु, बाः बइ, व जक ला। आः थन छि सुरज आर्केड, सुरज आर्केड। मला, सुरज आर्केड जम्मा प्यकाछेँ छम्ह साहुजीं न्याना, व चुक दक्व वं नया चाहिँ सुरज आर्केड दय्के बिल। अज्याःगु चिज यक्व यक्व जुयाच्वंगु दु। अथे याः चाहिँ थौंकन्हय् चुक चुक बहाल बहाल थाय् थासय् चाहिँ थौंकन्हय् छगू पति चा जब कि भक्तपुरय् चाहिँ संरक्षण जुयाच्वंगु दु। भक्तपुर काठमाडौंलय् व यलय् ला भचा भचा संरक्षण जुयाच्वंगु दु। काठमाडौंलय् चाहिँ थज्याःगु किसिमं चाहिँ उ असिं जुल कि चाहिँ बाः बइ धइगु चिज चाहिँ पिने च्वंपिं मनूतय्त मिया थकल। अन चाहिँ अन व म्ये नं अन हे स्यात, अन हे स्यात। आः न्हापा न्हापा चाहिँ शाक्य वज्राचार्य प्लाजा पुरा, पुरा अन चाहिँ अन पुजा यायेमाःगु चुकय् थौंकन्हय् चाहिँ म्ये स्याइगु थाय् जुइ धुंकल। चाहिँ काठमाडौं परिस्थिति ला आः थ्व चिजय् चाहिँ अलगय् चाहिँ थ्व डिस्कस यायेमाःगु चिज, थ्व चिज वय्कःपिन्सं काय्सिनं चाहिँ एकदम बांलाक ज्या यानाच्वंगु खः, जिं स्यू। वय्कःपिन्सं चाहिँ असिं यानाः चाहिँ यायेमाः थ्व, मखु ला? वय्कः असिं यायेमाः। आः होटल, सिक्क तःधंगु होटल बने यात। अन आः जिं ला, जिं छु याये धइगु चिजय् जिं मफया धुंकल। मनं ला जन सिक्क सिक्क तं पिहां वइ। तं पिहां वयाः झी नेपाःया दक्वसित तं प्वः थःके धन प्वः मेपिंके जुयाच्वन। तं प्वः थःके लात, धन प्वः मेपिंके लानाच्वन। उकिं चाहिँ थ्व व्यवस्थित रूपं थुइत चाहिँ असिं रूपं चाहिँ झीसं वनेमाः। आः उके चाहिँ थ्व खँ ल्हानाके लाःसा, अन थ्व कार्यक्रम दक्व थ्वया छगू खँय् जक चाहिँ नकारात्मक, सकारात्मक धइगु चिज चाहिँ जुयाः असिं जुइ। उकिं चाहिँ आःयात चाहिँ थ्व मेनली चाहिँ थन झीसं चाहिँ आः थ्व झी छगू गु खँ ल्हायेगु खः। आः व खँ ल्हायेगु चिज चाहिँ झीसं आः झीत, झीसं चाहिँ अगाडि गय् यानाः न्ह्यःने गय् यानाः बढे जुइ, मखु ला? झीसं चाहिँ झी नेवाःत थौंकन्हय् म्हिगः तले चाहिँ थौं चाहिँ नेपाः हाकयापिं नेवाःत थौंकन्हय् चाहिँ कर्पिनिगु लागि ज्या यायेमाः जुइ धुंकल कि थुइत चाहिँ झीसं आः गय् यानाः ज्या लित यंकेगु, गय् यानाः ज्या चाहिँ सुरुवात यानाकेगु, उद्यमशीलतायात गय् यानाः अगाडि बढे यायेगु चिज चाहिँ, मखु ला? आः कुमां छुं वनाच्वना ज्या पिहां वइ मखु। विच हन्टिङ धइ नि, विच हन्टिङ ज्या यानाः चाहिँ ज्या पिहां वइ मखु। आः झीसं चाहिँ न्हू किसिमं गय् यानाः अगाडि वनेमाः, थुके चाहिँ झीसं स्वयेमाःगु थें च्वं जिं स्वये आःयात। हजुर। आः थ्व सम्पदात बचय् यायेगु खँय् छिगु पाखें ग्वाहालि जुइ कि मजुइ? नकतिनि यादव लाल कायस्थजुं नं, छिगु पाखें नं व्यक्तिगत रूपं, संस्थागत रूपं, व्यक्तिगत, व फुक्क संस्थागत रूपं याये, संस्थागत रूपं याये माल। भला सरकार चाहिँ असिं याये माल। व ला संस्थागत रूपं याये माल, सरकारत चाहिँ विरोध जन याये माल। व ला याये माल नि। धाइबलय् चाहिँ वय्कःपिनिगु पक्षय् चाहिँ छि सकारात्मक हे जुया। दक्व नेवाःत वना। डेफिनेटली सकारात्मक। व ला याये मज्यू ज्या यानाच्वंगु खः नि। हजुर, हजुर। याये मज्यू ज्या यानाच्वंगु। अप्वः जिं, अप्वः ला जिं थुपति मखु नि। मखु ला। अप्वः, अप्वः त जिं खँ ला, स्यू ला जिं स्यू मखु नि। तसकं मस्यू चिज यानाः चाहिँ जिं खः हे खः का। तर चाहिँ त विश्वास अन गडबड जुयाच्वंगु दु का। इमिसं व अथे गडबड जुयाच्वंगु दु का अन। तर जिं तर चाहिँ जिं ला उके हानं अझ तसकं अझ बारे अले वय्कःपिनिगु अन चाहिँ कार्यकर्ता, नेतृत्व कार्यकर्ता ल्वालि जुइत चितु अखु। तर जिं सुझाव अन च्वंगु दु, संस्थागत रूपं चाहिँ वनेमाः। हजुर, अभियन्तापिनिगु छगू गुनासो छु दु धाःसा वय्कःपिन्सं थ्व थन च्वंपति गु सम्पदात बचय् याये धकाः गु यानाच्वंगु खः, तर वय्कःपिन्त सरकारपाखें नं उलि ग्वाहालि यानाच्वंगु मरु धइगु नं वय्कःपिनिगु गुनासो नं दु। थन मेगु छगू नं न्ह्यसः दु, थन कमेन्टय् वयाच्वंगु दु, विष्णुलाल श्रेष्ठजुं नं छगू कमेन्ट तयातःगु दु, कर्ण सर, नेवाः सम्पदा व सांस्कृतिक पर्यटन व्यवसायया सम्भाव्यताया दथुइ नेवाः न्हूगु पुस्ता म्हो कम जुया वनाच्वंगु दु। थ्व सामाजिक व सांस्कृतिक मूल्य मान्यताय् छिगु सकारात्मक सोच अभियानयात गथे यानाः स्वयाः छिनी थें धकाः चाहिँ वय्कलं च्वयादीगु दु, विष्णुलाल श्रेष्ठजुं। न्हू पुस्तायात चाहिँ। ए, विष्णुजी, न्हू पुस्ता चाहिँ एकदम थ्व, हजुर, विष्णुजी, आः जिगु दकलय् चाहिँ मुख्य छु धाःसा थ्व कर्ण सकारात्मक सोच धकाः गु अभियान, गु सकारात्मक सोच गु अभियान झीसं चाहिँ 4 वर्ष न्ह्यः सुरु यानागु खः। मखु ला, नेपालय् समस्या स्वल धाःसा समस्याया ला महासागर दु। हरेक समस्याया समस्या समाधान याये धकाः चाहिँ झीसं न्ह्यःने नं झीसं फइ, नकतिनि याये फइ। जिं चाहिँ याये चिकिचा छु धाःसा, जिं नं आः चाहिँ 78 वर्ष दये धुंकल। मखु ला, गुलि वर्ष म्वाये फइ, गुलि वर्ष म्वायेगु खः, मखु ला, व चिज चाहिँ थःगु थासय् दु। तर जिं चाहिँ बिचाः 75 वर्ष हे, आः जिगु व्यक्तिगत छगू खँ ल्हाये, 75 वर्ष हे जि चाहिँ रिटायर जुल का। आः जिं व्यापार सापार जिं होटलय् नं छुं मसुया, छुं हे मसुया का जिं। 75 वर्ष जिं ज्या त्वःता, आः जिं छु याःसा जिं छुं याये, छगू चिज याये धकाः जिं बिचाः याना का। जिं न्हापांनिसें चाहिँ, मचाबलय्‌निसें चाहिँ जिं भचा न्हू न्हू ज्या याना चाहिँ ज्या न्ह्याम्ह पट्टि न्ह्यागु चिज न्हू ज्या। अले चितवनय् वंसा राष्ट्रकुञ्ज खोले यायेगु, अनं वयाः चाहिँ जिमि जहान व जिमि म्ह्याय् क्यान्सरं सी धुंकाः चाहिँ क्यान्सर अस्पताल दय्केगु, अनं चाहिँ न्युजविक म्यागजिन चाहिँ गुडबाई साइँला वय्‌सा चाहिँ भिजिट नेपालया कन्सेप्ट तयार यात। अनं वयाः चाहिँ केशर महलया चाहिँ स्वतँ बगैँचा दय्केत धाःसा जिन्दगी चाहिँ अन्नपूर्ण क्षेत्रपाखे एक न्हू न्हू ज्या, न्हू न्हू ज्या यानाच्वनेगु बानी जूगुलिं चाहिँ आः नं चाहिँ आःतक नं चाहिँ जिं चाहिँ रिटायरमेन्ट जुइ धकाः जिं छु याये, छु याये, छु याये, छुं न्हू छु याये धकाः बिचाः याना का जिं। 6 महिना तक जिं छुं हे याये मफुत का जिं। छु याये, छुं छु याये। आः जिगु जिन्दगी आपाः गुलि बाकि दनि, आः गुलि नं बाकि दनि, थ्व जिं चाहिँ छुं न्हू चिज याना वने धकाः बिचाः यायां यायां जिं छु निष्कर्षय् पिहां वल धाःसा वास्तवय् नेपालय् चाहिँ नेपाली मनूतय्‌सं विकास याःगु दु। मिडल क्लास मनूतय्‌गु विकास याःगु दु। इमिसं ध्यबा नं कमाय् यानाः व्यक्तिगत रूपं चाहिँ मनू तःमि नं जुल, व्यक्तिगत रूपं चाहिँ मनूत शिक्षित नं जुल, तर गरिब, देश गरिब जुल, देश अशिक्षित जुल। एकीकरण देशयात धनी गय् याना याये धकाः सोचे यानागु अवस्था, जि चाहिँ छु कन्क्लुजन वइ धाःसा, वास्तवय् झी नेपालीतय्‌के ध्यबा ला ध्यबा दु झीके। म्हिगः थें चाहिँ, म्हिगः थें चाहिँ कःकः सिनाच्वनेमाः अवस्था मखु, थौंकन्हय् गामय् गामय् वन धाःसां चाहिँ नं थौंकन्हय् हजार, 2000 खँ मल्हाः, लाख, 1.5 लाख, करोड खँ ल्हाइ। मखु ला, अन लुम्बिनी, थ्व असिने, थ्व पोखरा, थ्व गामय् गामय् वंसां तबि नं लुँपसः लुँपसः, छगू लुँपसः कम से कम 100 100 200 वटा सिखः, छपु सिखःया कम से कम 3-3, 4-4 लाख दां, व 3-3, 4-4 लाख दां सिखः न्याये फुपिं मनूत दुगुलिं ला लुँपसः चले जुल। नेपालय् ध्यबा दु, कारखाना मखु, कारखाना म्हिगः तले न्यूरो धइगु चिज चाहिँ छु? म्हिगः तले न्यूरो धइगु चिज चाहिँ खालि गुटपाक पसः, व चाहिँ पुलांगु घर दय्केगु पसः, व कापि न्हीगु पसः। आः थौंकन्हय् एक पसः पछि अर्को पसः हिरा जवाहरात गनके 20-20 लाख, 30-30 लाखया चाहिँ जवाहरात बेचबिखन जुइगु थाय्। व ध्यबा दु। थौंकन्हय् भाटभटेनीया पसः कम से कम 100 वटा भाटभटेनी पसः खोले जुल। व भाटभटेनी न्याः वनीपिं मनूत विदेशीत मखु, फुक्क नेपालीत। धायेबलय् नेपालीत शिक्षित नं जुल, नेपाल नं जुयाच्वंगु दु, तर देश गरिब जुल। थ्व गय् जुल ले, थ्व गय् जुल ले धकाः जिं सोचे याना। जबकि उखुन्हु थ्व अमेरिकाय् चाहिँ थ्व थ्व अस्ट्रेलिया छकः वनाबलय् छगू व यक्व शिकागो धइगु थासय् 240 जना नेपाली डाक्टरत शिकागो धइगु शहरय् नेपाली डाक्टरत। जबकि झ्याः 240 जना नेपाली, ओहो, व नेपाली डाक्टरत फुक्क झीथाय् नेपालय् ब्वन, आखः ब्वन, नेपालय् च्वंगु लः त्वन, नेपालय् च्वंगु खाना नल, नेपालय् च्वंगु दक्व मांबौ कर्पित फल बी दय्काः विदेशय् वना। धाःबलय् 240 जना शिकागो छगू थासय् यदि नेपाली डाक्टर दुसा, व नेपाली डाक्टर शिक्षित थन ज्याःपिं खः नि। धाःबलय् झीसं शिक्षित जुल, तर छु जुल धाःबलय् नेपालय् जूगु मुख्य कारण छु धाःसा नेपाः न जुजुं स्यंकूगु खः, न नेपाः थ्व नेतां स्यंकूगु खः, नेता सुं स्यंकूगु खः, नेवाः थ्व नेपाः स्यंकूपिं झी हे नेपाःत, झी नेपालय् गज्याःपिं कर्पिन्सं यायेमाःगु दक्व स्यू, थःपिन्सं यायेमाःगु छुं मस्यू। कर्पिन्सं यायेमाःगु छु स्यू, दक्व स्यू। कर्ण शाक्यं चाहिँ प्रधानमन्त्रीं छु यायेमाल व नं स्यू, सिपाइँनं छु यायेमाल व नं स्यू, डाक्टरं छु यायेमाल व नं स्यू, सचिवं छु यायेमाल व नं स्यू, मेयरं छु यायेमाल व नं स्यू। तर कर्ण शाक्यं छु यायेमाल कर्ण शाक्यं मस्यूसा व देश गन असिं जुइ? थौं स्विजरल्यान्डय् वनासा पुलिस मरु, छाय् मरु? सारा स्विसय् अन मखु ला, हरेक मनुखं जिं छु याये ज्यू, जिं छु याये मज्यू धइगु चिज चाहिँ स्यू। थन चाहिँ कर्पिन्सं यायेमाःगु दक्व स्यू। थःगु छेँय् थःगु न्हाय्कलय् अन त बदमासी चाहिँ थःम्हस्यां बदमासी चाहिँ व चाहिँ मस्यू, कर्पिन्सं यायेमाःगु दक्व स्यू। मखु ला, थ्व ईर्ष्या, जलन, थ्व गु चिज गु झीगु असिं जुयाच्वंगु खः। पहिले जिं छु बिचाः याना धाःसा, आः थ्व चिज च्याःगु लागि, जिं बुरात त्यो नका सब नं 20 वर्ष जुइ धुंकूपिं युवात व महिला, गु महिला धइपिं आधा आकाश भाका जुइपिं महिला, थुमित सोच, सकारात्मक सोचयात गय् याना हयेगु। थुमिगु दिमागय् समाज सोच गय् याना, सकारात्मक सोच दु धाःसा मया, खेत, बुँ। यदि खेतय् बुँइ अन छुं तरकारी मपिला, घाँय् घाँय् वन। घाँय् घाँय्। मखु ला, छेँ दिमाग रिगु का। यदि दिमागय् यदि चाहिँ बांलाःगु, यदि चाहिँ बिउ मपिल धाःसा थन नं चाहिँ घाँय् बुया वनी का। उकिं चाहिँ आः सकारात्मक सोच 20 वर्ष जुइपिन्त पोजिटिभ थिंकिङ। मखु ला, ब्वःबी तसकं अःपु। तर बिउ सुझाव बी तसकं अःपु। तर त्यो थाकु। गुनासो याये अःपु। तर चाहिँ असिं याये थाकु। उकिं चाहिँ जो सुझाव समय मुख्य आधार त सबभन्दा न्हापां न्हापा चाहिँ थःगु कर्तव्य छु, मनमा इमानदारी, कानमा जिम्मेवारी, दिमागमा समझदारी। बस, मनूतय्‌के मनय् इमानदारी, जिम्मेवारी ला ब्वया नि, जिम्मेवारी ब्वया म्हाः, कर्पिन्त जिम्मेवारी बिउ। समझदारी। लेकिन जब तक फेरि झीसं चाहिँ समायोजन याये फइ मखु नि, अबलय् तक चाहिँ थ्व झीगु समाजय् चाहिँ प्रगति जुइत चाहिँ भचा थाकु नि। मतलब झी व हे सन्तान खः, गुम्ह सन्तानं चाहिँ थौं चाहिँ अन चाहिँ व न्यातपौ दय्‌कल। गुम्ह सन्तानं चाहिँ थौं भक्तपुर व पाटन ध्वाखा दय्‌कल। व चाहिँ दय्‌कीम्ह सन्तानया मस्त थौं, मखु ला, तुंख्यलय् चाहिँ अन चाहिँ चःपि छगू दय्‌केमाल धाःसा जर्मनतय् एड काः वनीपिं जुइ झी। थःत मयासें इपिं चाहिँ संसार क्वबिया, संसार दक्व समस्या क्वबियां जुजुं ला छु, द्यः नं क्वबी फइ मखु व। इपिं चाहिँ झीसं याःगु छु धाःसा थ्व सकारात्मक सोच समूहपट्टि चाहिँ यो असिं यात। आः जस्तो कि राजाया टाइमय् छु जुल, प्रजातन्त्र मनू। अनया प्रजातन्त्र वय्‌सा प्रजा जनता जुल का। तर जनता आतक जुल का। गु बेला वं मेपिनिगु मिखां स्वये फइ, जब वं मेपिनिगु न्हाय्‌पनं स्वये फइ, जब मेपिनिगु मनं सोचे याये फइ, थःगु हे पर्सेप्सन, थःगु समाज संख्या अलग जूसां वास्तव रियालिटी मखु का। उकिं चाहिँ we have to see the thing from other side of the fence. मेगु साइड स्वयेमाः, स्वये फय्केमाः धइगु चिज चाहिँ सकारात्मक सोच मवःगु। झीगु पति चाहिँ आःयागु पति चाहिँ अभियानय् चाहिँ थुके लगे हला। आः ज्या गुबलें ज्या याना थःगु तं पिहां मया, आः थ्व नकतिनि वया काय्‌सिं धाःथें खः स्यू जिं, मला, व जक ला, व जक ला, बेटा, चिज ला मखु मखु खँय् नं चाहिँ मखु ला, खः, खः चिज धाये फये धुंकल, धाये फये धुंकल। अझ टाइमय् चाहिँ आः झीसं छु याये? थम्हं मनुखं छु याये? झीसं छु याये? गबलें चाहिँ अबलय् चाहिँ I find लस। जि थः थःम्हं अले तने हो जि। जि गन वने, गन वने। मखु ला। जि चाहिँ अले जिं छु कन्डिसनय् वइ धाःसा, जिं मिखां खालि स्वये जक ज्या वइ ज्या। धाये नं चाहिँ नकतिनि ज्या। म्हुतुं न्हयेगु ज्या, ल्हातं न्हयेगु ज्या, तुतिं चुइगु ज्या। यदि थ्व ल्हातं तुतिं चुइगु ज्या, जिं ज्या याना नये फइ मखु नि। गुम्ह मनू गु ज्या यानाच्वंगु खः, व मनूयात ज्या या। जुन मान्छे जहाँ छ, जे जति गर्न सक्छ, गुम्हं गुलि या, उलि जक यानाबिल धाःसा देश बने जुइ। व नं यात, व नं यात, व नं यात, व नं यात, उके नं नवात, उके नं नवात धयाः ला चाहिँ, आः जि चाहिँ, जिं स्यू जि, अझ व छगू समस्या छु। व ला छगू समस्या का, व ला। व ला। आः अन अछिनय् थ्व छु, डोडा सारा जंगल खतम याये धुंकल। व जिं स्यू नि व ला, जंगल। सारा अन च्वंगु सिमात त्वपुनाः अन चिने यंके धुंकल का। आः व हालबलय् हानं व मेगु संसार का। मेगु संसार का व। थुलि समस्या महासागर दु, मखु ला। लेकिन गुगु थासय् गुम्ह गुम्ह सनाच्वंपिं खः, वय्कःपिं सक्रिय जुयाः सनाच्वनेमाः। जस्तो कि काशीजी ला, I think I have a great respect for that man. वय्कलं चाहिँ यानाच्वंगु दु। आः वय्कः समाजय् फाइटिङ याये माल, ल्वानाच्वने माल, पेसेन्स त्वःते मजिल, ज्या यानाच्वंगु यंके माल, मखु ला। थ्व चिज ला टोटल त्वःते मज्यू। व चिज ला टोटल त्वःते मज्यू। जिगु हिसाबं त्वःते मज्यू। आः तर जिं छु याये फइ ले धइबलय् आः जिं छु याये? मखु ला। लेकिन थ्व अवस्था चाहिँ, लेकिन चाहिँ, आः जि गु ज्या यानाच्वंगु खः, चिकित्सा सकारात्मक सोच सम्बन्धी किताब दय्काच्वंगु दु, पियाच्वंगु दु। छुं मखुसां 5 वर्ष कम से कम 70-80 लाख किताब, किताब गामा गामा बियाच्वंगु दु, मखु ला। आः गबलें चाहिँ याये फुगु ज्या थुलि हे खः नि। भिंगः भिंगः कमाय् नं, आः थ्व खाना नयेत चाहिँ अन नकतिनि ज्या यानाच्वंगु दु। आः संसार फुक्क स्वःगु नं ला चाहिँ, झी धाइ नि, when you want to make everybody happy, make nobody happy. जब झीसं चाहिँ सकसित खुसी यायेत स्वइ, वं सुइत खुसी याइ मखु। कि गु चिज यायेगु खः, व कन्सन्ट्रेसन जुयाः, put your whole mind on the issue, on the subject, and fight for that. Fight for that. न्हापा अन भगवान दास छम्ह दु, मखु ला, बागमती सफाइम्ह। बस, उइ ज्या छु या? कय्‌ता छि ना भगवान दास मानन्धर। मखु ला, राति चाहिँ सफाइ चाहिँ मनूतय्‌सं चाहिँ छु यानाः छ, मनूतय्‌सं वये नं धयाच्वन, उइत वये नं धयाच्वन। मखु ला, व राजनीति, बस जिन्दगी त व त is happy. लिपा जिं सोच हे किताब असिं चाहिँ, असिं यात भगवान दास सःता, अबलय् तिनि भगवान दासयात चाहिँ विमोचन याकू नि जिं। That was the first, the सोच किताब was विमोचन by a man who is nobody. नेतात हया, मन्त्रीत हया, ततःधंपिं मनूत, साहित्यकारत हया, सत्यमोहन जोशी हया, हे महिना हो। बस, सुनां सुं म्हमस्यूम्ह भगवान दास मानन्धर कय्‌ता चिनाः राजनीतिक सफाइम्हय्‌सित म्वतय् हया, अन तय्‌काः, अन सबै ल्हातिं याना, मखु ला, नवाये मसः ला, नवाये म्वाः। छु थन प्रेजेन्स हे गाः इत। छि नवाये म्वाः। ज्या जुइगु मखु। कामं ज्या यायेगु खः। छि चाहिँ ज्या यानाच्वंगु दु। छि भाषा का, उइत हया, असियाना, लिपा चाहिँ वय्कः भगवान दासं चाहिँ अथे यात। अथे झीसं चाहिँ झी समस्या यक्व दु, समस्या झीगु समाज, हजुर। संसार न्ह्याथाय् नं समस्या। समाजय् गु समस्या कयाः ल्वानाच्वंपिं मनूत खः, इमिसं चाहिँ थ्व बिचाः यानाः एकीकृत जुयाः समूह दय्काः थःथः मलछे, मला। आः झीथाय् नं समाज वं थःथः ल्वानायो। ज्या मिले जुइ मखु। एकीकृत जुयाः, एक ढिक्क जुयाः, मखु ला, अले इपिं त्वःतुयो मखु का। व थःगु त्वःतुयो मखु का। मखु ला। थःगु ज्या याइपिं हजुर, हजुर। हजुर। अन इन्डिया थःगु, थ्व हजुर। झीगु थ्व ई ला आपाः मदये धुंकल। ई ला आपाः मदये धुंकल। आकनं मेगु छगू नं थन कमेन्ट वयाच्वंगु दु। शान्तराज शाक्यजुं च्वयादीगु दु। नकतिनि छिगु सफू, छि सोच, खोज, थय्‌वला सफूत आपालं च्वयादीगु दु धाःसा छिगु अंग्रेजी सफूत नं दु, जस्तै कि प्याराडाइज अन माई ब्याकयार्ड, अथे All the Best, Encounter Wildlife, Tales of Kathmandu, अथे Dolpo, The World Behind the Himalayas थें जाःगु नं यक्व हे अंग्रेजी भाषां नं छिगु चाहिँ सफूत पिहां वयाच्वंगु दु धाःसा नेपाली नेवाः भाषां नं पिहां वयाच्वंगु दु। आः वय्‌कलं च्वयादीगु दु कि शान्तराज शाक्यजुं थन जुयाच्वंगु खँय् मन थ्यू, मखु ला, वय्‌कलं च्वयादीगु जिगु भचा फरक यागु छगू खँ न्यने। छिसं काठमाडौंयागु लोक बाखं संकलन यानाः अंग्रेजी भाषां पिकयादीगु न्यना। थ्व सफू बजारय् न्याये दनि ला कि मदु? अज्याःगु लोक बाखं नेपाली व नेपाल भाषां नं पिहां वःगु दु ला थें धकाः वय्‌कलं न्यनादीगु दु। छि चाहिँ लोक बाखंत नं कलेक्सन यानाच्वंगु दु धकाः धाः। हजुर। शान्तराज शाक्य। वय्‌कःया नां छु? शान्तराज शाक्य। शान्तजी, thank you very much, sir. Thank you very much. Shantaraj Shakya हला। वय्‌कः नं छम्ह साहित्यकार, हजुर, नांजाःम्ह साहित्यकार खः वय्‌कः नं छम्ह। छम्ह बाखं स्टोरी टेलर नं खः। हजुर। मखु ला। खः, खः, खः। वय्‌कः गजबं टेल्स अफ काठमाडौं धइगु चिज चाहिँ जिगु दु का, मखु ला। शान्तराज, टेल्स अफ काठमाडौं धइगु चिज चाहिँ मेमेगु किताब थें दन्त्यकथा थें मखु। मेमेगु दन्त्यकथा धइगु गज्याःगु धाःसा चाहिँ मेमेगु दन्त्यकथा धइगु एकादेशमा एउटा राजा, राजा जंगलमा गयो, जंगलमा त्यो सुन केसरी, सुन केसरी, अझ अझ चाहिँ कथा दु, व दन्त्यकथा जुल। तर टेल्स अफ काठमाडौं धइगु किताब फर्स्ट बुक, झीगु नेपालय् फर्स्ट बुक, उ किताबय् जिं चाहिँ जम्मा, जि विद्यार्थी नं मखु। जि चाहिँ अथें च्वच्वं अस्ट्रेलिया च्वनाबलय् जिं अथें च्वयागु का थ्व किताब। च्वइबलय् जिं थ्व किताब च्वया चाहिँ जिमि ततां, जिमि चाहिँ थ्व जिमि काका धाःम्ह हेर्मासिं बुवा धइम्ह दु। वं चाहिँ बाखं ककं, व बाखंयात टिपय् यायां च्वयागु का। अले जिं टिपय् यानाबलय् जिं छु याना धाःसा थ्व कथा हे, लोक कथायात जिं चाहिँ स्ट्रक्चरल एनालाइसिस याना का जिं। मतलब संसारय् चाहिँ लोक कथा धइगु उत्पत्ति गनं जुल। जर्मनी उत्पत्ति जुल, निम्ह दाइके चाहिँ याना ला, थ्वयात चाहिँ, अले चाहिँ जिं छु तक पुजे याना धाःसा संसारय् जम्मा गज्याःगु तक जुइ धाःसा शान्तराजजी, संसारय् 320 वटा तक खँ बिचाः याये फु का। A man can think about 320 motive type a man can think, मखु ला? Under the given political circumstances, under the given economic circumstances, one can think from Nepal and what a man think from South America will be the same. एकी सिन्ड्रेलाया बाखं, झी ध्वंसलय् च्वंगु बाखं, थ्व केवल ज्वःज्वः का। मनूया दिमागं सोचे याःगु। एकी चाहिँ जिगु टेल्स काठमाडौंलय् टेल टाइप, मोटिभ टाइप धकाः क्लासिफिकेसन हयाः बच्छि किताब ला खालि वया जक किताब दु का। यदि छि साहित्यकार नं खः, यदि छि चाहिँ इन्ट्रेस्ट दःसा, छिनाप मिले जुयाः व किताब नेपाली भाषां पिकायेगु खःसा, का शान्तराजजी, छिगु जिगु नाप च्वनाः याचौ याये का। थौं फाइदा जिं त। लेकिन चाहिँ थ्व कोभिड छु सिधय्‌कादिसँ, जितः झासँ, छि मखु ला, शान्तराज छितः झासँ, झी नापं च्वनाः, थ्व टेल्स अफ काठमाडौं नेपाली छिगु हे नां तयादिसँ, छिगु हे असिं यानादिसँ, छाय्‌धाःसा व मेमेगु थें न्याःगु मखु थ्व नि। थ्व टेल्स अफ काठमाडौंलय् चाहिँ टेल टाइप, मोटिभ टाइप धकाः जम्मा चाहिँ 246 वटा टेल टाइप दु संसारय्। संसारय् 246 वटा जक दु का। जस्तो कि चिरमा व म्ह्याय्, मखु ला, ध्वंसलय् च्वंगु चाहिँ सिंह, अथे चाहिँ motive type, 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 type दु का। इन्ट्रेस्टिङ खँ खः। कि चाहिँ शान्तराजजी चाहिँ, छि चाहिँ फुर्सदय् छकः झासँ, प्रवीण शाक्य धइम्ह जिमि अथे छम्ह दु। थ्व विनय धाःसां ज्यू का, विजय धाःसां ज्यू। थ्व प्रवीण शाक्य एकदम किताब थ्व, एकदम थ्व छु, अब किताब बरु जिके निगू स्वंगू किताब दनि, छगू किताब, किताब बीका थ्व किताब। न्यागू न्यागू दु। थ्व चाहिँ, थ्व न्यागू न्यागू दु, तर अब थ्व दत, थ्व किताब चाहिँ झन्झनै चाहिँ 30 वर्ष दत, 40 वर्ष दत। छकः झासँ ले। हजुर, शान्तराज शाक्यजु, वय्कलं न्यनाच्वनादीगु दु जुइ, वय्कलं झाइ जुइ, वय्कलं चाहिँ थ्व फेसबुक पाखें लोक बाखं त कनाः वय्कः तसकं हे चर्चित मनू खः वय्कः नं। छम्ह वय्कलं चाहिँ फेसबुकय् न्हियान्हिथं हे लोक बाखं त ब्वनाः, रेकर्ड यानाः वय्कलं चाहिँ फेसबुकय् तयादी। व भ्युअर्सत, व स्वइपिं न्यनीपिं नं आपालं हे दु। वय्कलं नकतिनि कर्ण शाक्यजुं धयादीगु नं सायद व सफू नं वय्कलं कयादी जुइ। वय्कःलिसे जानाः वय्कलं इन्भाइट नं यानादीगु दु कि नेपाली भाषां थुकेत नेवाः भाषां नं वय्कलं च्वयादीगु बाखंयात नाप जानाः याये धकाः नं धयादीगु दु। थ्व ज्या नं वय्कःपिनिगु सफल जुइमा धयागु नं कामना यानाच्वना। आः झीगु ज्याझ्वःया ई 7:15 धयागु खः, 7:15 नं मयाये धुंकल। आः झीगु थ्व ज्याझ्वःया ई ला क्वय् चाये धुंकूगु जुल। छुं छितः धाये ल्यं दनि थें जाःगु दःसा बचा हाकलं छकूचा धयादिसँ ले। कर्ण शाक्यजु, छितः थौंया थुगु ज्याझ्वःया बारे छुं धाये ल्यं दनि जूसा झीगु ई ला मदये धुंकल, एकदम छिचा हाकलं। थौंया खँ ला मखु ला। जि गबलें, जि नेवाः भाषां गबलें खँ ल्हाये मनंनि, मखु ला। किन अब ग्यानाच्वं जि नेपाली भाय् गय्, नेवाः भाषां गय् खँ ल्हाः, गय् ग्यानाच्वं जि, नर्भस जुयाच्वं खँ ल्हाः, थौं थुलि न्ह्यइपुल। थुलि न्ह्यइपुल। अझ चाहिँ खँ ल्हाये माःसा अझ मेगु आधा घण्टा 1 घण्टा खँ ल्हाये दःसां ज्यू थें च्वं का। तर समय नं साथ मबिल। तर छता चिज चाहिँ छु धाये मास्ति वल धाःसा, झी नेवाः पासापिन्त छु धाये मास्ति वल धाःसा, झी नेवाः धइपिं चाहिँ झी उत्पीडन जात मखु झी। झी चाहिँ तःधंगु सम्पदा ब्वकय् यानाच्वंपिं मनूत खः। झी व चाहिँ, झीसं चाहिँ थौंकन्हय् झी आपाः नेवाःतय्के ग्लानि खना झी। खँय्‌तय्‌सं हेपय् यात, वं हेपय् यात, वं हेपय् यात। ए बाबा, वं कर्पिन्सं हेपय् यात धकाः झीसं चाहिँ ग्लानि छाय्? यदि झीत कर्पिन्सं हेपय् याःसा त कमजोर सुयु सा, हेपय् याःम्ह मनूया कमजोर ला मखु नि, कमजोर ला झीयु नि। जब झीत सुनां चाहिँ ब्वःबी, जब झीत सुनां चाहिँ असिं यात धाःसा, झीत थःत थःम्हेस्यां तुं न्हाय्कं स्वयाः आत्मालोचना यानाः जिं गय् यानाः थाहां वयेमाः धइगु चिज धकाः कोसिस याये। उकिं चाहिँ जब सम्पूर्ण नेवाःतय्त छु याये मास्ति वल धाःसा, कर्पिन्सं हेपय् यात धकाः झी हेपय् याकाच्वनेमाःगु आवश्यकता मदु। हेपय् याःगु, हेपय् यात धाःसा छाय् हेपय् यात धइगु चिज थःत थःम्हेस्यां थःगु कमजोरीत उकित स्ट्रेन्थ विकास याये माल। अले मेगु छता चिज छु याये माल धाःसा, झी नेवाःतय् हानं मेगु छता चिज छुं नं चाहिँ जिं खना धाःसा, झी एथ्नोसेन्ट्रिक, एथ्नोसेन्ट्रिक धइगु धाःसा, झी व एथ्नोसेन्ट्रिक धइगु चाहिँ थ्व चाहिँ छु धाःसा, आत्मपरक दु नि, जिपिं च्वय्, जिपिं तःमि, जिमिगु साहित्य तःधं, थ्व तःधं धकाः थ्व नं छाय् छाय् धाइ झीसं। मखु ला? जि तःधंम्ह मनू खः धायेत कर्पिन्त चाहिँ चिधंम्ह मनू धकाः धयाच्वने माल। उइत नं छ नं तःधं, जि नं तःधं। एथ्नोसेन्ट्रिज्म। कर्पिन्त अवहेलना यानाः जिपिं जक च्वय्, अपिन्त अवहेलना यायेगु पति झीगु पति चाहिँ थ्व बानी खः, अन झी मजिल। अले हानं मेगु छता चिज छु धाःसा, झी चाहिँ नेवाः थः, छथाय् नेवाःत दक्व च्वनाः नेवाः छधिका जुल। तर नेवाः नेवाः भित्रय् झीत चाहिँ हानं झीके असिं मदु, मखु ला? अब थेरवाद चाहिँ गय् यानाः चल, अब वज्रयान गुरुजुं चाहिँ भिक्षुइत ब्वःबी धुंकी, भिक्षुं गुरुजुइत ब्वःबी धुंकी। छक्क ताः जि, मखु ला? उकिं थःत थःम्हेस्यां तक नं चाहिँ बिचाः बिचाः, उकिं चाहिँ थ्व झीगु खः, झीगु थ्व एथ्नोसेन्ट्रिज्म पाखें वनाः झीगु थःगु कल्चरयात मुख्य चाहिँ अले मेगु थ्व झी विजय दा, झीसं चाहिँ मस्तय्त पिने छ्वयेगु मांबौ नं कोसिस यानाच्वन, मस्तय्सं मखु। म्हिगः मस्त, आः मांबौ नं, का सा, उइ काय् गन वने धुंकल, सा चाहिँ ज्यालय् मच्वंम्ह तक, उइत ब्वःबिया छ्वइ धुंकल। वं रियलाइज याइ मखु कि, जि भ्वय् त्यंकाः चाहिँ जि काय् मनूत धकाः, जि सुनां अस्पतालय् यंकी धइ चाहिँ, तक वं रियलाइज। यक्व पासापिं, जिगु हे पासापिं, जिगु हे छिमेकीत, जिगु हे पासापिं जि थाना। मखु ला, जिगु पासापिं, मखु ला। आः व मरुबलय्, उइत चाहिँ व मरुबलय्, अन मि तक बीत मन्त अन। अले व तसकं तःधंगु चिज, छाय् पिने वनाः अथे यायेमाःगु छ, अपाय्‌धंगु संस्कृति। थ्व थासय् चाहिँ झी एक ढिक्का जुयाः यदि झीसं चाहिँ थुइत बिचाः यानाः भर धाःसा, अले मेगु छता चिज छु याये धाःसा मिना, जिं चाहिँ बिचय् बिचय् झी नेवाः युवातय्‌त नं चाहिँ जिं मिन नापलानाच्वनागु दु। कोभिड सिधल धाःसा झी नेवाः युवातय्‌त नं चाहिँ जिं छेँय् सःते। आपाः आपाः मखु, 10म्ह 20म्ह, 10म्ह 20म्ह सःता। वं छु ज्या याःसा ज्यू। जिगु ला चाहिँ 50 वर्ष जिगु उद्यमशीलताया अनुभव दु जिके, मखु ला। जिगु उद्यमशीलताया अनुभव दु। जिके अनुभव, जिं चाहिँ दुःख नं यक्व सी धुन, जिं सुख नं यक्व याये धुन। दुःख सुखया पति चाहिँ उतार चढाव जिं यक्व जिं भोग याये धुन। थ्व भोग धइगु चिज अनुभव खः। अनुभव धइगु चिज चाहिँ थ्व धन खः दु नि। मनू धइपिन्सं जब भुल याइ, अले भुलं सीकूगु चिज थें व अब युनिभर्सिटी PhD याये वंतुं व मनू बुद्धिमान जुइ मखु। व मनू शिक्षित जुइ मखु। व पढे जुइ, तर शिक्षित जुइ मखु। शिक्षित व धइगु चिज गुगु मनू भोगाइ याइ, गुगु मनू अनुभव याइ, व जिके चाहिँ व अनुभव दु, जिके भोगाइ त दु, जिके चाहिँ व भोगाइ, यो अनुभव, जि चाहिँ युवातय्‌त जिं सःता यायेगु पति जिं यानाच्वनागु दु। कोभिड छगू सिधल धाःसा 15-20 जना नापलानाः इमित टेलिफोन यानादिसँ। जिथाय् चाहिँ च्यात्वने, गफ या, ग्वालगरी, स्वारी, चिरी, अझ नये, अले चाहिँ गफ याना, अले चाहिँ छु याना नये फइ, छु याना याये फत, मखु ला। निम्ह स्वम्ह मिले याना ज्या यायेगु खः ला, जिं ज्या, मखु ला, ध्यबा गुलि तयेमाः, थौंकन्हय् ध्यबा माःगु संसारय् मैया सफल जुइत ध्यबा म्वाः बाबा। सफल जुइत ध्यबा म्वाः। चाहे व्यापार या, चाहे चाहिँ छुं तःधंगु ज्या या, सफल जुइत ध्यबा म्वाः। Success, you cannot be successful by money. It's an idea. 99% of the successful people are not successful because of money. They become successful because of their idea, because of their proactiveness, because of their innovative, because of their sincerity. बस थ्व का हे माः। धन धइगु चिज हे थ्व हे मया, धन धइगु चिज। झीसं आपाः, जिके ध्यबा मरु, जिके ध्यबा मरु। जि कर्णय् ध्यबा दु, काला छित्यार का ध्यबा दु। के अब? नकारात्मक सोच धइगु खालि पेटय् मखु। नकारात्मक सोच धइगु लोभी बने उब्जय् जुइ। खालि पेट मनूत ला ज्या यानाच्वंगु दु वं। आपाः लोभी मन जूपिं मनूतय्‌सं नकारात्मक सोच दइगु। थ्याकाइपिं सु, ताय्‌बालय्‌पिं सु, व फुक्क ध्यबा दुपिं मस्त पिं। मखु ला, थःम्हस्यां नं छुं याये मफु, कर्पिन्सं याःगु नं सह याये मफु। अले वइगु नकारात्मक सोच। जब थःम्हस्यां याये फत ला, व मनूया नकारात्मक सोच गनं वइ मखु का। ज्या नकारात्मक सोच गनं दइ मखु का। थःम्हस्यां ज्या याये मफु, कर्पिन्सं याःगु चिज नुगः मुइका बस, नकारात्मक सोच। So, come from in hungry stomach. It come from the greed, which is from the mind. It is a very small science. It is a science. It is not that complicated thing. जीवन जटिल मखु मैया। जीवन सरल। व सरल जीवन जटिल यायां झी नकारात्मक जुइगु। जीवन तसकं सरल। तर व सरल चिज जटिल यानाकीगु। जटिल यायां झीसं चाहिँ थःम्हस्यां थःम्हस्यां तुं चाहिँ, अले झीसं चाहिँ, अले झी थः क्वफाइगु। Thank you. हजुर, यक्व यक्व सुभाय् छिगु। थ्व मुवंगु ई बियादिल। थ्व नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वलय् छिं थुलिमछि थ्व सकारात्मक सोचया बारे निसें झीगु पर्यटन व्यवसाय मन्त, आः झीगु चाहिँ प्रश्न मन्त। छिपाखें चाहिँ छित यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। छिं थ्व अमूल्य ई बियादिल जिमित, नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया सचेतना ज्याझ्वलय् छि थुलिमछि खँतय् जानकारी बियादिल, लिसें छिं सकारात्मक सोचया बारे धयादिल। उलिमछि छि थ्व सकारात्मकया बारे लिसे पर्यटन व्यवसाय झीसं गुकथं बांलाना वनी, आः झीगु थ्व कोभिड-19 जूगु थ्व घाटायात नं झीसं गुकथं परिपूर्ति याना यंके फइ, अझै झीगु चाहिँ थ्व पर्यटन व्यवसाय बांलाइ धयागु खँ छि गुगु सल्लाह सुझाव बियाः थुगु ज्याझ्वलय् थुलिमछि खँया जानकारी बियादिल। उकिया निंतिं नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू लिसें जि ज्याझ्वः न्ह्याकामिपाखें नं छितः यक्व यक्व हे सुभाय् बिसें, थुगु ज्याझ्वःपाखें छिगुपाखें उजं फ्वनाच्वना। सुभाय्। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद मयः, thank you very much. दक्व पत्रकार साहेबपिन्त दक्व धन्यवाद। लिपा लिपा नं थथे आः नवाये पश्चात सल थें च्वनावल। आः मग्यात, आः मग्यात। हजुर, अवश्य नं। छिगु पति थ्व सकारात्मक सोचया खँ, थुलिमछि बांबांलाःगु खँ न्यनाः जिमित नं अझै कार्यक्रम यायेगु, अझै निरन्तरता बीगु धयागु छगू आँट नं वःगु दु। थ्व झीगु सकारात्मक सोचया पति गु वय्कलं नकतिनि कना हे दिल। थ्व हे सकारात्मक सोच तयाः हे झीसं थ्व कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः यानाच्वनागु थौं 21 ब्व जुइ धुंकल। झीसं छगू धारा, निगू धारा, 21 ब्व थ्यने धुंकूगु दु थौंया दिनय्। थ्व ज्याझ्वःया ई ला यक्व हे वने धुंकूगु दु। हाकनं झीसं मेगु शनिबार मेम्ह हे पाहां ज्वनाः अवश्य झीसं नापलाः वयेगु हे जुइ। शनिबार व बुधबार सनिलया 6 बजे थ्व ज्याझ्वः स्वयेगु त्वःफिकादी मते। थ्व हे धासें जिमु थ्व नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वःया ग्वाहालि यानाच्वनादीपिं पासापिं, थ्व ज्याझ्वःया कजि प्रजित शाक्य, अथे रचना श्रेष्ठ, तेज नारायण महर्जन लिसें हसना लवजु, अनुप प्रधान, अले जि ज्याझ्वः न्ह्याकामि मिना बज्राचार्य लिसें थौंया ज्याझ्वःया थ्व प्राविधिक रूपं ग्वाहालि यानादीम्ह लिसें नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया नायः भाजु सुरजवीर बज्राचार्ययात नं आपालं आपाः सुभाय् देछासें थौंया पाहां भाजु लिसे जितः लिसे थ्व सचेतना कवः ज्याझ्वःया सकल पासापिन्त नं थन वनेगु उजं बियादिसँ। सुभाय्।